ठोकरें खा खा करके हर योनि में तुमको पुकारा, लेकिन इस बारी हे भगवान शंकर, आपने कृपा की, मानव जन्म दिया और फिर विशेष कृपा की कि संतों से मेल हो गए, गुरु मिले। गुरु बिना भव निधि तरहि ना कोई, ज्यों विरंच शंकर सम होई। चाहे कोई चार वेद पढ़े, ब्रह्मा समान ज्ञानी हो जाए, चाहे कोई कहे कि हम बहुत त्यागी है, शंकर समान, लेकिन जीवन में गुरु नहीं है तो जीवन अधूरा है। कई जन्मों से बुला रही हूँ। भगवान शंकर की कृपा से हमको हर साल की भांति इस साल भी पहले कृपा की हमारे इस मंदिर की कमेटी के सभी मेंबर, सब बड़े हैं, इनको मेरा प्रणाम। इन्होंने, इनको भगवान ने प्रेरणा दी तो इन्होंने महाराज जी को बुलाया, तो हमको भी 7 दिन भगवान शंकर के दर्शन करने का शुभ अवसर मिला और भगवान शंकर के दरबार में आने का समय मिला। भगवान शंकर ने कृपा की। अनेक जन्मों के जब पुण्य उदय होते हैं तो भगवान की कथा मिलती है और भगवान के दरबार में आने का अवसर मिलता है। तो बड़ा सुंदर, बहुत अच्छा, बड़ी अच्छी व्यवस्था हमारे कमेटी मेंबर लोग करते हैं, खुद आकर के सारी व्यवस्थाएं देखते हैं और खुद पहले आकर के बैठते हैं। एक होते श्रोता, दूसरे होते श्रोता। श्रोता होते हैं कि जिनको कथा सुनने का, कोई संत मुख से बोले, हम सुने, आकर के पहले बैठ जाना। हनुमान जैसे भक्त होते जो भगवान से प्यार करते, भगवान के सत्संग से प्रेम करते। कई जन्मों से बुला रही हूँ, कई जन्मों से बुला रही हूँ, कोई तो नाता जरूर होगा, कोई तो नाता जरूर होगा। कई जन्मों से बुला रही हूँ, कई जन्मों से बुला रही हूँ, कोई तो नाता जरूर होगा, कोई तो नाता जरूर होगा। श्री राधे हरि बोल। श्री राधे। तुम ही तो मेरे मात पिता हो, तुम ही तो मेरे बंधु सखा हो, तुम ही तो मेरे मात पिता हो, तुम ही तो मेरे बंधु सखा हो। कितने ही नाते तुम तुम संग जोड़े, कितने ही नाते तुम संग जोड़े, कोई तो नाता जरूर होगा, कोई तो नाता जरूर होगा। कई जन्मों से बुला रही हूँ, कई जन्मों से बुला रही हूँ, कोई तो नाता जरूर होगा, कोई तो नाता जरूर होगा। कभी बुलाते हो वृंदावन, कभी बुलाते हो मधुबन में, कभी बुलाते हो वृंदावन, कभी बुलाते हो मधुबन में। सपने में तो रोज बुलाते, सपने में तो रोज बुलाते, मेरे घर आना जरूर होगा, मेरे घर आना जरूर होगा। कई जन्मों से बुला रही हूँ, कई जन्मों से बुला रही हूँ, कोई तो नाता जरूर होगा, कोई तो नाता जरूर होगा। श्री राधे। तुम ही तो मेरी आत्मा हो, तुम ही तो मेरे परमात्मा हो, तुम ही तो मेरी आत्मा हो, तुम ही तो मेरे परमात्मा हो। मुझ में रह कर मुझसे पर्दा, मुझ में रह कर मुझसे पर्दा, पर्दा हटाना जरूर होगा, पर्दा हटाना जरूर होगा। कई जन्मों से बुला रही हूँ, कई जन्मों से बुला रही हूँ, कोई तो नाता जरूर होगा, कोई तो नाता जरूर होगा। हरि बोल श्री राधे। तस्वीर तेरी, दिल मेरा हो गया जागीर तेरा। आंखों में बस गई तस्वीर तेरी, दिल मेरा हो गया जागीर तेरा। दास की विनती तुम्हारे आगे, दास की विनती तुम्हारे आगे, दर्श दिखाना जरूर होगा, दर्श दिखाना जरूर होगा। कई जन्मों से बुला रही हूँ, कई जन्मों से बुला रही हूँ, कोई तो नाता जरूर होगा, कोई तो नाता जरूर होगा। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की, उमापति महादेव की। दृष्ट्वा दशरथो राजा प्रत्युत्थायाचिर्णितः। वसिष्ठेन समागम्य पूजित्वा यथाविधि। विश्वामित्र जी आते देखकर राजा दशरथ तुरंत खड़े हुए। राजा दशरथ के राजमहल में जब विश्वामित्र आ रहे थे, राजा दशरथ ने विश्वामित्र को देखा, तुरंत खड़े हो गए, क्योंकि घर में संत आए, महापुरुष आए। सभा में कोई संत आए, बड़े आए, अतिथि आए, महापुरुष आए तो खड़े उठना। इससे कृपा होती भगवान की। नंद बाबा के घर जो दो वृक्ष थे ना, एक बार देवर्षि नारद जी खड़े आए सभा में, तो वो दोनों खड़े नहीं हुए। देवर्षि नारद जी ने श्राप दिया, जाओ, युगों युगों तक खड़े ही रहना। फिर दोनों रोने लगे कि महाराज, ये क्या कर दिया, इंसान गलती का पुतला है, अब वो खड़े ही रहेंगे। देवर्षि नारद जी ने कहा, चलो, जब भगवान श्री कृष्ण वृंदावन अवतार लेंगे तो उस टाइम आपकी इस वृक्ष योनि से मुक्ति होगी। अभिवाद्य मुनिराजा प्राञ्जलिर्भक्तिनम्रधियः। कृतार्थोऽस्मि मुनीन्द्राहं त्वदागमनकारणात्। महाराज दशरथ ने कहा, हे मुनीन्द्र, आप पधारे, इससे आज मेरा घर कृतार्थ हो गया। आहा, कितना सुंदर। जा घर साधु सेवा नहीं, सतगुरु पूजा नाही, ता घर मरघट जानिए, भूत बसे तेहि माही। घर माने ये मंदिर, ये हमारा हृदय, असली घर ये है। पहले इसके अंदर प्यार भरो। राजा दशरथ कहते, हे मुनि श्रेष्ठ, आज आप हमारे घर में आए, आज हमारा घर पवित्र हो गया। क्योंकि तीर्थ बड़े ने, संत बड़े हैं। संत चलते फिरते तीर्थ होते हैं। जिधर जिधर संत जाते, उधर उधर राम कथा का प्रचार होता है और भगवान की कथाएं होती है। राजा दशरथ कहते कि महाराज, जिधर आप जैसे महापुरुषों के चरण पड़ते हैं, यानी संत, जिधर संत महापुरुषों के चरण पड़ते हैं, राजा दशरथ विश्वामित्र से बोल रहे हैं, कि महाराज, आप जैसे महापुरुषों के चरण जिधर पड़ते हैं, वो जगह भी पूजनीय होती है। और बिन बुलाए संत जिस घर में आए, समझ लेना कि बिना हरि किरपा मिलू नहीं संता। आज भगवान की विशेष कृपा हुई तो हमारे घर में संत आए। ओ पापी मन, कर ले भजन, ओ पापी मन, कर ले भजन। एक दिन तू पछताएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा। जब पिंजरे से हंसा निकल जाएगा। ओ पापी मन, कर ले भजन, ओ पापी मन, कर ले भजन। एक दिन तू पछताएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा। हरि बोल। मीठी मीठी ताली, सब लोग गाएं बड़े भाव से। ओ चार दिनों का है जग मेला। हाँ, चार दिनों का है जग मेला। कोई ना साथी संगी तेरा। कोई ना संगी साथी तेरा। ओ जैसा तू आया जग में वैसा ही जाएगा। जैसा तू आया जग में वैसा ही जाएगा। मुट्ठी बांध के आया जग में, हाथ पसारी जाएगा। मुट्ठी बांध के आया जग में, हाथ पसारी जाएगा। बाद में क्या ले पछताएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा। हरि बोल श्री राधे। हरि बोल। बड़े भाव से, प्रेम से गाएं। सभी बोलिए। सुमिरन कर ले। हाँ, राम जी का नाम प्यारे साथ तेरे जाएगा। ओ राम जी का नाम प्यारे साथ तेरे जाएगा। बाद में क्या ले पछताएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा। हरि बोल श्री राधे। सभी गाइए। ओ भरी जवानी जी भर के सोया। भरी जवानी जी भर के सोया। आया बुढ़ापा देख के रोया। आया बुढ़ापा देख के रोया। प्रभु की नजर से तू बच नहीं पाएगा। प्रभु की नजर से तू बच नहीं पाएगा। आएगा बुढ़ापा तू थर थर कांपेगा। ओ बाद में क्या ले पछताएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा। श्री राधे हरि बोल। हरि बोल। पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब ओ पापी मन कर ले भजन, ओ पापी मन कर ले भजन, एक दिन तू पछताएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की। आए हैं सो जाएंगे। राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बांधी जात जंजीर। विपत्ति प्रभु सोई घड़ी, जेहि विधि राम भजन नहीं होत। और जानिए तब ही जीव जग जागा, जब सब विषय विलास विरागा। जिस टाइम मन अच्छे कर्म करने को करे, जैसे हमारे कमेटी मेंबर, इनका भी परिवार है, सभी गृहस्थी लोग हैं, लेकिन पूरे श्रावण मास कथा कराते हैं और सुनते हैं। कई लोग पैसों से सहयोग करते हैं, लेकिन तन से भी, मन से भी, धन से भी। कथा भी सुनते हैं, आयोजन भी खुद कराते हैं। पूरी कितनी अच्छी व्यवस्था की हुई है, मन से कराते हैं कि हर साल शिव महापुराण की कथा पूरे मास होना चाहिए। सज्जनों, हम लोग क्या करते, कई लोग मंदिर बना देते हैं, अपने आप कोई कर्म नहीं करते। साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जई परलोक सवारा। ये शरीर हमको परमात्मा ने साधनों का धाम दिया है, इससे हम अच्छे अच्छे कर्म कर सकते हैं, प्रभु को रिझा सकते हैं। यहाँ पे भगवान शंकर आप शंभु है। सब लोग ज्ञानी है, इनको समझ है कि कथा भगवान सुनते हैं। इस श्रावण मास में स्वयं भगवान शंकर की कथा यहाँ पे रखते हैं और सारी संगत जो दर्शनार्थी आती है, देखो कितना सुंदर लंगर भी अखंड, महाराज जी रोज सुनाते हैं कि लंगर अखंड चल रहा है। संगत के लिए पूरी व्यवस्था, कोई नीचे नहीं बैठ सकते, चेयर भी है, कुर्सियां भी रखी हुई है, गद्दे बिछाए नीचे, सारी व्यवस्था की है। ये भगवान को पाने के एक अंग होते हैं। भगवान कहते हैं, अर्जुन, सब जगह मैं हूं। अर्जुन कहते हैं, अगर खुदा नजर दे, अगर खुदा नजर दे तो सब सूरत खुदा की। हे गोविंद, जिस पर आपकी कृपा होती है, उनकी नजरें, उनकी दृष्टि पवित्र होती है, हर जगह आपको देखती है। और वही ज्ञानी होते हैं, वो अच्छे अच्छे कर्म करते हैं, अच्छे अच्छे कर्म करके संसार में अपनी बाजी जीत लेते हैं, अपना काम बना लेते हैं। जीना है उसका भला, जीना है उसका भला जो ईश्वर का भजन करे, सत्कर्म करे। मरना है उसका भला जो यहाँ संसार में आकर के मानव जन्म पा करके कुछ ना करे। उनके लिए धरती माता भी रोती है, धिक्कार है ऐसे लोगों को। भगवान भी बोलते हैं कि इस बारी मनुष्य जन्म दिया, अगली बारी नहीं दूंगा। तो बहुत अच्छा, उस टाइम परमात्मा की कृपा अपने ऊपर समझ लेनी चाहिए, जिस टाइम हमारा मन अच्छे अच्छे कर्मों करने के लिए मिले, लगे। जैसे हमारे महाराज जी सीआरपी में पहले नौकरी थी इनकी, कहते जब मैं नौकरी में था तो मुझे लगता था कि कोई अंदर से मुझे जैसी आवाज आती है, श्रीनगर ड्यूटी थी, तो अंदर से जैसे कोई बोल रहे हैं अंदर से कि 25 साल तुम्हारी नौकरी है, 25 साल तुम नौकरी करोगे तो भजन कब करोगे? छोड़ नौकरी तो भगवान का भजन कर ले, छोड़ नौकरी तो भगवान का भजन कर ले। कहते हर जगह मुझे वो भगवान दिखते थे। कुछ खाने को यदि मुझे कुछ मिलता था तो मुझे ऐसा लगता कि भगवान कहते हैं अकेले खा रहे, मुझे नहीं दे रहे। कहते वो मैं चढ़ा के मंदिर में चढ़ा देता था, खुद खाता ही नहीं। फिर नौकरी छोड़ी दी, सीधे जंगल नीलकंठ ऋषिकेश चले गए। बारों बार घर के बड़े बेटे थे, माता पिता सोचते नौकरी कर रहा होगा बेटा, कब आता घर, तनख्वाह भी लेके आएगा। लेकिन ऐसी लगन लगी, जंगलों में दाढ़ी बढ़ गई, बाल बढ़ गए, कपड़े फट गए, जूते फट, भगवान के लिए नहीं, अपने लिए। इस टाइम आप सत्संग में बैठे हैं तो ये भगवान के ऊपर एहसान नहीं है, ये अपने ऊपर है। ये सत्संग में जो हम बैठे हैं, ये घड़ियां हमको ब्याज समेत आगे मिलेगी, ये घड़ी हमको सुख देगी। ठंडी छां मिलेगी इस घड़ी। संत दर्शन को चलिए ते तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे धरे कोटि कोटि यज्ञ समान। महापुरुषों के दर्शन करने के लिए, सत्संग में आने के लिए, जैसे आप लोग घर से कदम चल के आए, ऐसे आप लोगों को एक एक कदम का कोटि कोटि यज्ञों के समान फल मिलता है। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। गुरां दी सूरत रब दी मूरत, गुरां दी सूरत रब दी मूरत। रब दा ए सरूप मैनूं वेख लैण दे। रब दा ए सरूप मैनूं वेख लैण दे। मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। हरि ओम श्री राधे। बूह्टे बूह्टे पानी लांदे। सुक्के बूह्टे हरे बनांदे। बूह्टे बूह्टे पानी लांदे। सुक्के बूह्टे हरे बनांदे। एह् तां माली बन के आया, मैनू वेख लैन दे। एह् तां माली बन के आया, मैनू वेख लैन दे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। एह् तां तारण वाला आया, मैनू वेख लैन दे। एह् तां तारण वाला आया, मैनू वेख लैन दे। हरि बोल श्री राधे। गुरां दी महिमा गाई न जाए, गुरां दी महिमा गाई न जाए, त्रिलोकी इत्थे झुक जाए, त्रिलोकी इत्थे झुक जाए। रब दा जोत स्वरूप मैनू वेख लैन दे, रब दा जोत स्वरूप मैनू वेख लैन दे। मैनू वेख लैन दे, मत्था टेक लैन दे, मैनू वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। ओम, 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 ओम नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकार। नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। वंशी विभूषित करानाभ नीरदाभा, पीताम्बराधरोन्बिम्बफलाधरोष्ठता, पूर्णाङ्गो सुन्दरमुखा द्राविन्दनेत्रा कृष्णा परम तत्व किमपि हम न जाने। ॐ स्वः श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री गुरुदेवाय नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, गौरी गणेश भगवान की, शिव महापुराण की। जयकारा ब्यास गंगा मैया दा, जयकारा शेरां वाली दा। बोलो सांचे दरबार की जय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। जय हो। हर हर महादेव। कामेश्वराय सोमेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय मल्लिकार्जुनाय। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय मल्लिकार्जुनाय। हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। हर हर महादेव। रामेश्वराय नागेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय नागेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। बोलो हर हर महादेव। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। शंकर भगवान की जय। जग जननी माता पार्वती की जय। गौरी पुत्र गणेश भगवान की जय। 88,000 ऋषि मुनियों के बीच तीर्थराज प्रयाग, ऋषियों, शिव पुराण कथा जो पार हो जाते हैं। 18 पुराणें च शिव पुराण चौथा पुराण ऐ, जिसी शंकर भगवान ने आपूं सनाए दा ऐ। एह् शंकर भगवान ने कलयुगी लोकें वास्ते रक्खे दा हा छपालियै, कि कलयुगी लोकें कोल समां निं होना जप तप पूजा पाठ करने दा, कम्म बड़े होने। कलयुग बिच लोकें कोल पाप मते होने, इस करियै भोले बाबा ने इसी छपालियै रक्खे दा हा। ते कलयुग दे लोकें दे कल्याण लेई शिवजी ने एह् पुराण नंदी गी सनाया। नंदी कोलू सनक सनंदन ऋषि ने सुनेआ, सनक सनंदन ऋषि कोलू वेद व्यास ने सुनेआ, वेद व्यास कोलू सूत जी महाराज ने सुनेआ। तो सूत जी सना दे कि हे ऋषियो, कल मैं तुसें पंज ज्योतिर्लिंगें दी कथा सनाई ही, अज्ज छेमां ज्योतिर्लिंग केदारनाथ। बोलो केदारेश्वर भगवान की जय। 12 ज्योतिर्लिंगें दी कथा सुनने कन्नै पूरे शिव पुराण दी कथा दा महात्म मिली जंदा। शंकर भगवान दे 12 ज्योतिर्लिंग जेह्ड़े ओह् मुख्य अवतार न। छेमां ज्योतिर्लिंग आई गेआ केदारनाथ, हिमालय केदारनाथ, जिसी अस बद्रीनाथ केदारनाथ आखने आं। ओह् केदारनाथ मंदर पंज पांडवें बनाया। आखदे जिसले पांडवें कोलों चाचे मरी गे, ताए मरी गे, बाबे मरी गे, गुरु मरी गे, रिश्तेदार मरी गे, ओह् पाप लग्गी। युधिष्ठिर कौरवें गी मारियै ते राजा बनेआ, पर नींदर नहीं ही रातीं औंदी, पाप सौन नहीं दिंदा बंदे गी। युधिष्ठिर इ'यां पागल जेहा होई गेआ। पाप जेह्ड़ा ना, एह् बंदे गी बड़ा दुखी करदा पाप। मते पाप होई जान ते इंसान मैंटल बी होई जंदा, पागल बी होई जंदा। ओह्दी बुद्धि कम्म करना छोड़ी जंदी फिर पाप दी खातर। युधिष्ठिर राजा बनेआ, पर राज करने जोड़ा रेह्दा नहीं, उसी रातीं नींदर नहीं पौंदी ऐ। ओह् जेह्ड़े मरे दे हे न, ओह् आनियै उसी लभदे हे, क्योंकि भीष्म पितामह, द्रोणाचार्य गुरु, किन्ने लोक मरे दे हे, उस दे कारण युधिष्ठिर गी रातीं नींदर नहीं औंदी। महाभारत विच दस्से दा ऐ कि नींदर केह्ड़े-केह्ड़े बंदे गी नहीं रातीं औंदी। आखदे इक समें राजा धृतराष्ट्र ने विदुर गी पुच्छेआ, विदुर संत हे इक नंबर दा, विदुर गी पुच्छेआ कि विदुर, मिगी रातीं नींदर नहीं औंदी, सारी सारी रात में पासे मारदा रौह्ना, जागदा रौह्ना, मिगी नींदर नहीं औंदी, केह् कारण ऐ? तो जेह्ड़ा विदुर है, ओह् धर्मराज दा अवतार है। जेह्ड़े संत ते ग्रंथ होंदे ना, एह् लिहाज नहीं करदे, क्योंकि एह् सच्चाई होंदी ना। सच्च जेह्ड़ा बंदे दे अंदरा गंद गी बाहर कड्ढा दा होंदा। तो उस्सै समें धृतराष्ट्र ने आखेआ, विदुर, चार बंदे न। धृतराष्ट्र राजे गी आखेआ, राजा, चार बंदे न जि'नेंगी रातीं नींदरा नहीं औंदी। उन्नै आखेआ, महाराज, केह्ड़ा केह्ड़ा? उन्नै आखेआ, इक ओह् बंदा जिन्न बगानी जायदाद हड़प कीती दी होवे, उसी रातीं नींदर नहीं औंदी। राजा, तू कुतै बगानी जायदाद हड़प ते नहीं कीती दी? ते ओह् कीती दी ही पांडवें दा हिस्सा। पांडु दा हिस्सा जेह्ड़ा, ओह् धृतराष्ट्र ने सांभी लेदा हा। उ'नेंगी ते सूई जिन्नी जगह नहीं ही दित्ती दी, ते फिर नींदर रातीं कि'यां पवे? विदुर ने आखेआ, उन्नै आखेआ, "विदुर, तू बड़ी कड़बी गल्ल करा दा, तू मेरा भ्राऽ बी ऐ ते इन्नी कड़बी गल्ल।" उन्नै आखेआ, "महाराज, कड़बी गल्ल निं, में शास्त्र दी गल्ल करा दा, जो ग्रंथें च लिखे दा, में ओह् गल्ल करा दा।" इक नींदर राजा राती उसी निं पौंदी जेह्ड़ा चोर बंदा होवे। राजा, तू चोर ते निं ऐ? ते चोर बी ऐ ही। कुसा दा हिस्सा चोरी दब्बी लैना, चोर बी ऐ ही। नेईं ते राजे दे सामने बोलना कोई इ'यां गल्ल। पर विदुर संत हे, विदुर गी कोई मोह माया थोड़े हे, कोई लालच थोड़े हे। इक नींदर राजा उसी निं पौंदी राती, जिन्न बगानी जायदाद हड़प कीती दी होवे, दूआ चोर गी नींदर निं पौंदी, तीसरा नींदर उसी निं पौंदी जिदी अपने कोलू बलवान कन्नै शत्रुता पेई चुकी दी होवे। ते वाकया पांडवें कन्नै शत्रुता पेई गेदी ही, पांडवें आह्ले पासै कृष्ण भगवान हे। नींदर उसी बी निं पौंदी जिदे मते शत्रु होन, जिदे मते दुश्मन होन, ओह् बी निं राती सेई सकदा। इक नींदर राजा राती उसी निं पौंदी जेह्ड़ा बैह्मी बंदा होवे। बैह्मी बंदे गी बी राती नींदर निं पौंदी। जिसलै सारियां गल्लां सनाइयां ते इ'यै गल्ल युधिष्ठिर आखा दा मारकंडे ऋषि गी कि हे गुरुदेव, जदुआं दे कौरवें गी असें मारे दा, मिगी राती नींदर निं पौंदी, कारण केह् ऐ? तुस आखा दे ओ राज कर, मी राज कुत्थूं करां, मी ते पागल होई जांग। केह् कारण ऐ? जेह्ड़े मारे दे न, ओह् मिगी राती सुत्ते दे लभदे न। मेरे पूर्वज, मेरे पितर मिगी दखालियां दिंदे न। हून जि'यां जि'यां सराध लाग्गै औने नी, जि'नें लोकें गी पितर दोश ना, उं'दे उप्पर हून पितरें दा जोर होई जाना ऐ। पितर उ'नेंगी बड़ा तंग करदे न जि'नेंगी पितर दोश लग्गे दे। उस्सै समें आखदे कि मारकंडे ऋषि ने आखेआ, "युधिष्ठिर, तुगी गुरु मारने दा पाप लग्गी गेदा ऐ, तुगी अपना बाबा पड़दादा मारने दा पाप लग्गी गेदा ऐ, तुगी भ्राऽ मारने दा पाप लग्गी गेदा ऐ, ओह् तुगी राती सौन निं दिंदे। जा, पैह्ले तीर्थ यात्रा करी आ, 12 ज्योतिर्लिंगें दे दर्शन करी आ।" दिक्खो, 12 ज्योतिर्लिंगें दे दर्शनें कन्नै पाप खत्म होई जंदे, कोई पाप रौंह्दा गै निं ऐ। उसलै युधिष्ठिर पंजें पांडवें गी मारकंडे ने आखेआ, "12 ज्योतिर्लिंगें दे दर्शन करी आओ, फिर तू राज करने जोड़ा होना, नेईं ते पागल होई जागा इस कुर्सी उप्पर गै।" पाप ते पागल करी ओड़दे न बंदे गी, पाप ते बंदे दा बैलेंस स्हेई निं रैह्न दिंदे। फिर पंज पांडव तीर्थ यात्रा पर निकली गे 12 ज्योतिर्लिंग करने वास्ते। जिसलै 11 ज्योतिर्लिंग उ'नें करी ले ते कांशी पुज्जे, कांशी ज्योतिर्लिंग ऐ विश्वनाथ। जिसलै कांशी पुज्जे ते मारकंडे ऋषि मिले। पंज पांडव आखन लगे, "गुरु जी, अजें बी शांति हैनी ऐ, अजें बी मन उ'ऐ लेआ भड़का दा ऐ।" उ'नें आखेआ, "हून केदारनाथ जाओ।" ओह् 12वां ज्योतिर्लिंग केदारनाथ, उत्थै जाओ, थुआड़े सारे पाप खत्म होई जाङन, कोई पाप निं रौह्ग, तुसें कोई पितर सपने च बी निं औग। जाओ, 12वां ज्योतिर्लिंग केदारनाथ करी आओ। उसलै फिर पंज पांडव जेह्ड़े हे, केदारनाथ चली पे, बाबे केदार दे दर्शन करने दे। बड्डे कोलू बड्डा पाप अपना धोना ते केदारनाथ दे दर्शन करो, बाबा केदारनाथ दे। पंज पांडव अपने पाप धोने लेई केदारनाथ जा दे हे। जिसलै गुप्त कांशी पुज्जे, केदारनाथ कोलू 22 किलोमीटर पिच्छे जेह्ड़ी गुप्त कांशी ऐ, जिसलै गुप्त कांशी पंज पांडव पुज्जे ते शंकर भगवान ने उ'नेंगी दर्शन दित्ता। किस रूप च? इक बड़ा बड्डा बैल बनियै भगवान। बैल कोई निक्का थोड़े, इ'यां प्हाड़ा आंग लेखा ढग्गा बनी गे बैल। भीमसेन युधिष्ठिर गी आखा दा, "भैया, ढग्गे ते बड़े बड़े दिक्खे, बैल नंदी ते बड़े बड़े दिक्खे, पर एह् पैह्ला नंदी दिक्खेआ जेह्ड़ा एड्डा बड्डा नंदी।" धर्मराज युधिष्ठिर धर्मराज दा अवतार हन, आखन लगे, "एह् ढग्गा निं होई सकदा, ना एह् नंदी होई सकदा, एह् साक्षात शंकर भगवान ऐ, फड़ो इसी।" एह् भोले बाबा ने दर्शन दित्ते न नंदी दे रूप च। पंज पांडव उस नंदी दे पिच्छे दौड़े। 22 किलोमीटर गुप्तकाशी कोलू केदारनाथ ऐ। ओह् ढग्गा कदें छप्पी जंदा, कदें प्रकट होंदा, कदें छप्पी जंदा, कदें प्रकट होंदा। पंज पांडव उसी तुपदे तुपदे फड़ने लेई जिसलै केदारनाथ पुज्जे मंदर दे बिच, ते ओह् ढग्गा धरती दे बिच समाई गेआ। जिसलै ओह् नंदी धरती बिच समाया, अजे इन्ना इन्ना गै बिच बड़े दा हा, पिच्छू दा भीमसेन ने दुंब फड़ी लेई उस ढग्गे दी। पंजें पांडवें दुंब फड़ियै खिच्चन लगे। जिसलै दुंब फड़ियै खिच्चन लगे, उत्थै शंकर भगवान प्रगट होई गे। बोलो शंकर भगवान की जय। केदारनाथ भगवान प्रगट होई। केदारनाथ जेह्ड़ा ऐ, ओह् शिवलिंग निं ऐ। कुतै ध्रोइयै दिक्खेओ, ढग्गे दा पिछला पासा, नंदी दा पिछला पासा उत्थै रेही गेआ। जेह्ड़ी मुंडी ही ना धरती बिच गेई दी, ओह् नेपाल दे बिच डोलेश्वर भगवान ऐ। मैं खुद दिक्खी आए दा। तुस नैट च डोलेश्वर लिखियो भगवान, उत्थै ढग्गे दी मुंडी दा शिवलिंग ऐ। मैं इस बारी उत्थै दिक्खी आया। इक ते काठमांडू ऐ ना, एह् पशुपतिनाथ, ओह् निं ऐ, ओह् ज्योतिर्लिंग ऐ। लेकिन इक डोलेश्वर ऐ, जेह्ड़ा केदारनाथ दा दूआ हिस्सा मुंडी ऐ, ओह् डोलेश्वर महादेव ऐ। ओह् पूरी मुंडी ढग्गे दी, जेह्ड़ी धाड़ ऐ ना, पिछला पासा ढग्गे दा, ओह् केदारनाथ रेही। तुस केदारनाथ शिवलिंग गी कोल जाइयै दिक्खेओ, ओह्दी मन बी ऐ, एह् पूरा इ'यां ढग्गे दा, ढग्गे दा शेकल शेप बने दा। शंकर बाबा प्रगट होई गे मंदर दे बिच। शंकर बाबा दे जिसलै पांडवें दे सामने प्रगट होए, भोले बाबा ने आखेआ, "पांडवो, जाओ, तुसें मिगी पहचानी लेआ ऐ, तुसें 12 ज्योतिर्लिंग करी लेना ऐ, जाओ, मेरे दर्शन करियै थुआड़े सारे पाप खत्म होई गे।" जेह्ड़ा केदारनाथ पुज्जी जाग, ओह्दे पाप खत्म होई जाग मेरी किरपा कन्नै, मेरे आशीर्वाद कन्नै। जाओ, हून तुस राज करो हस्तिनापुर बिच। अज्ज दे बाद च तुसें जेह्ड़े पितर दखालियां दिंदे हे, ओह् निं लब्भगन, सपने च बी निं लब्भगन, क्योंकि तुसें पितर दोष लग्गी गेदा हा। और पितर दोष जेह्ड़ा होंदा, बड़ा भैड़ा होंदा। पितर दोष आह्ले बंदे दे घर कदें बी सुख शांति निं होंदी। और पितर दोष दियां नशानियां न कि बच्चे माता पिता दे आखे नेईं लगदे, एह् पितर दोष ऐ। पितर दोष दियां नशानियां न घरा बिच कलह कलेश 24 घैंटे पेदे रौह्ना, प्यो पुत्तरा च, सस्स नूंह च, कलह कलेश, पति पत्नी च कलह कलेश मुकदा ही निं ऐ। बिला वजह केईं बारी रुट्टी बनी दी रेही जानी ते लड़ाई शुरू होई जानी। एह् पितर दोष ऐ। और पितर दोष दी एह् नशानी ऐ कि बच्चे माता पिता दे आखे निं लगदे। पितर दोष दी एह् नशानी ऐ कारोबार, बपार, दुकान यकदम ठप्प होई जाना, सारे पासें दा बंद होई जाना। एह् पितर दोष दी नशानी। तां आखदे देवतें कोलू बी पितर जिसलै कोप करी जान ते बंदे गी खत्म करी ओड़दे। तो मैं सना दा हा, उस्सा समें बाबे केदारनाथ ने जिसलै पंज पांडवें गी दर्शन दित्ते ते एह् गल्ल आखी कि जाओ, अज्ज दे बाद च जेह्ड़ा नंदी दा पिछला पासा मेरा एह् केदारनाथ होग, जेह्ड़ी धाड़ा उप्पर मुंडी ऐ, ओह् नेपाल दे बिच बख्तापुर जगह ऐ, काठमांडू दे बिच गै इक जगह, कोई 10 किलोमीटर बख्तापुर, उत्थै डोलेश्वर भगवान ऐ। ओह् डोलेश्वर भगवान जेह्ड़ी केदारनाथ दा हिस्सा ऐ, डोलेश्वर। मैं गेदा हा उत्थै, दिक्खी ते सच्चें गै उत्थै ढग्गे दी मुंडी दा शिवलिंग बने दा। मैं काठमांडू, मतलब, पशुपतिनाथ गी समझदा, पर पशुपतिनाथ जेह्ड़ा ओह् ज्योतिर्लिंग ऐ, उपलिंग ऐ। 12 ज्योतिर्लिंग न, 12 उपलिंग न। उस्सा समें महाराज जी, पंज पांडवें उसले भगवान शंकर दा विशाल मंदर बनाया। ओह् जेह्ड़ा मंदर ऐ, पांडवें दा बने दा ऐ। अंदर पंजें पांडवें दियां मूर्तियां बी हैन, कृष्ण भगवान दी मूर्ति बी ऐ, द्रौपदी दी मूर्ति बी ऐ। ओह् पंज पांडवें फिर भोले बाबा दा मंदर बनाया। ओह् केदारेश्वर भगवान, बोलो केदारेश्वर भगवान की जय। केदारेश्वर भगवान दे दर्शन करियै पंज पांडवें दे पाप धुचे। भोले बाबा ने आखेआ कि जेह्ड़ा केदारनाथ मेरे दर्शन करन आग, ओह्दे सब दोश जेह्ड़े ओह् खत्म होई जागन। एह् ज्योतिर्लिंग ऐ छेमां। सतमां ज्योतिर्लिंग आई गेआ भीमा शंकर। भीमा शंकर ज्योतिर्लिंग महाराष्ट्र च, पुणे दे कोलों 145 किलोमीटर डांकनी जगह ऐ, उत्थे भीमा शंकर ज्योतिर्लिंग। ओह् उत्थे भगवान कि'यां प्रकट होए कि आखदे भीम इक राक्षस है, ओह् कुंभकर्ण दा मुड़ा। कुंभकर्ण जेह्ड़ा रावण दा भ्राऽ हा ना, कुंभकर्ण दा मुड़ा हा इक भीम। कुंभकर्ण दी पत्नी दा नां हा करकटी, ओह्दा पुत्तर हा भीम। जिसलै कुंभकर्ण मरी गेआ, उल्लै ओह् निक्का हा, जिसलै थोह्ड़ा जेहा जुआन होआ ते उन्नै अपनी मां गी पुच्छेआ, "मां, मेरा पिता कौन ऐ?" उन्नै आखेआ, "बच्चू, तेरे पिता गी देवते मिलियै, विष्णु भगवान राम अवतार धारियै ते तेरे पिता गी बी मारेआ हा, तेरे ताऊ रावण गी बी मारेआ हा, एह् सारा देवते मरवाया।" उस्सा मौके भीम सुनियै ते तपस्या करन चली गेआ कि मैं बदला लैना विष्णु कन्नै, देवतें कन्नै, मैं देवतें गी स्वर्ग चों कड्ढी ओड़ना बाहर। उस भीम ने बड़ी तपस्या कीती ब्रह्मा दे नां दी। जिसलै बड़ी ज्यादा तपस्या कीती, ब्रह्मा वरदान देन आए, बोलो केह् वरदान? आखन लगा, "मिगी वरदान देओ कि मैं मरां गै नेईं।" उन्नै आखेआ, "भई एह् गल्ल ते नहीं होई सकदी कि तू मरे नेईं, जेह्ड़ा आया उन्नै मरना ऐ। होर कुछ मंग ला।" उन्नै आखेआ, "फिर मिगी एह् वरदान देओ, ना मैं विष्णु दे हत्थें मरां ते ना गै कोई देवी देवते दे हत्थें मरां। हां, जिसलै बी मेरी मृत्यु होवे, शंकर भगवान दे हत्थें होवे, क्योंकि जेह्ड़ा शंकर हत्थें मरदा, उसी मुक्ति मिली जंदी ऐ, क्योंकि ओह् है गै ओह् मुक्तेश्वर भगवान।" उन्न सोचेआ, शंकर भगवान सारी दिन ताड़ी लाई रखदा, उन्नै थोड़े मिगी मारना। ओह् भीम वरदान लेइयै आया ते उन्नै देवतें उप्पर चढ़ाई करी ओड़ी, देवतें गी मारी कुट्टियै स्वर्गा चों कड्ढी ओड़ेआ। जिसलै स्वर्ग खाली होई गेआ, फिर ओह् भीम जेह्ड़ा हा लगा लोकें गी सतान। आखन लगा, "खबरदार, कुसै ने जग कीता, हवन कीता, पूजा पाठ कीती, ओह्दी चमड़ी त्रोड़ी देओ मारियै राक्षसें गी।" उन्नै आखेआ, "कोई जग हवन पूजा पाठ नहीं होनी चाहिदी, जिन्न भी जग हवन पूजा पाठ करनी हो, मेरे नां दी करो। कोई भगवान नहीं है, मीं भगवान।" हाहाकार मची गेई महाराज जी, सारे पासे हाहाकार मची गेई। आखदे इक शिव जी दा भगत हा, ओह् शिव जी दी पूजा करदा हा चोरी चोरी। ओह् शंकर बाबा दी पूजा करदा हा चोरी चोरी, क्योंकि उसी पूजा, जिस बंदे गी ठरक पेई गेदा होवे, ओह् पूजा छोड़दा गै नेईं। इ'यां बैन लग्गी गेदा हा पूजा पाठ उप्पर, पर ओह् कुतै चोरी चोरी शिव जी दी पूजा करदा हा। इक दिन भीम गी कुसा राक्षस ने दिक्खेआ उसी पूजा करदे। भीम गी सनाया, "महाराज जी, इक बंदा जेह्ड़ा ओह् शिव जी भगवान दी पूजा करा दा ऐ।" उस्सै मौके भीम जेह्ड़ा तलवार लेइयै आया, कुंभकर्ण दा मुड़ा भीम तलवार लेइयै आया। अग्गें ओह् जेह्ड़ा भगत ऐ, अक्खां बंद करियै शिव जी दे शिवलिंग बनाए दा ते पूजा करा दा हा, जल चढ़ा दा हा, फुल्ल चढ़ा दा हा, दुद्ध देहीं चढ़ा दा हा, इ'यां जंगल दे बिच छप्पियै। भीम तलवार लेइयै आया, जिसलै उसी बड्ढन लगा ना, जेह्ड़ा भगत पूजा करा दा हा, जिसलै उसी तलवारी दा फट्ट मारन लगा, उस्सै मौके उस शिवलिंग बिचों शंकर भगवान प्रगट होइये, जिंदा नां भीमा शंकर पेआ। बोलो भीमा शंकर भगवान की जय। अज्ज धोड़ी शिव जी ने जिसी दर्शन दित्ते, शिवलिंग बिचों दित्ते। शिवलिंग बिचों गै सारें गी दर्शन होंदे, क्योंकि शिवलिंग दे बिच शंकर भगवान बेहियै सब कुछ दिक्खा दा होंदा। शिवलिंग है गै शंकर भगवान दा स्वरूप ऐ, सारें गी दिक्खा दा ओह् बिच बेहियै, जेह्ड़ा जेह्ड़ा जा दा उंदी हाजरी लांदा जा दा ओह्। उस शिवलिंग च भीमा शंकर प्रगट होइये, शंकर भगवान। उन्न उस राक्षस गी हुंकार कन्नै गै मारी ओड़ेआ। शिव जी ने इ'यां हुंकार बट्टी, त्रीया नेत्र खु'ल्लेआ, ओह् राक्षस भस्म गै होई गे, जिन्ने राक्षस आए दे हे, लब्भे गै नेईं, सुआह् होई गे। फिर भगत ने जिसलै दिक्खेआ सामने महादेव, बोले, "बाबा।" शंकर भगवान ने उस भगत गी गले लाया, पुच्छेआ, "सना बच्चू, तू मेरी पूजा करा दा हा, एह् निं कि कोई मेरी पूजा करा दा होवे ते मी उसी दिक्खा दा निं होंदा, मी सब कुछ उसी दिक्खा दा होंदा। कुछ वरदान मंग मेरे कोल।" ते उस भगत ने वरदान मंगेआ, "हे भोले बाबा, अज्ज तुसें मेरी भीम गी मार लिया ते मेरी रक्षा कीती ऐ। इस बियाबान जंगल दे बिच इत्थै डाकनियां सांकनियां रौंह्दियां न, भूत प्रेत रौंह्दे न, डरदा मारा इत्थै कोई औंदा निं ऐ। आखदे न डाकनी भीमा शंकर, इत्थै कोई औंदा निं ऐ डरदे मारे। इ'यां नसिद्ध जेही जगह ऐ। प्रभु, मेरी प्रार्थना ऐ कि जिस शिवलिंग दी में पूजा करा दा हा, तुस पार्वती समेत भीमा शंकर ओह्दे बिच विराजमान होई जाओ, थुआड़ा ज्योतिलिंग बनी जाए, थुआड़े भगत दूरा दूरा चलियै थुआड़े दर्शन करन। ते एह् जगह जेह्ड़ी निषिद्ध जगह, एह् इक महातीर्थ बनी जाए।" भगवान शंकर ने आखेआ, "जा, अज्ज दे बाद च इस ज्योतिलिंग च।" दिखदे दिखदे शिव पार्वती समाइये, ओह् ज्योतिलिंग बनेआ भीमा शंकर। बोलो भीमा शंकर भगवान की जय। अग्गे अठवां ज्योतिलिंग आई गेआ त्र्यंबकेश्वर। त्र्यंबकेश्वर ज्योतिलिंग जेह्ड़ा, एह् बी महाराष्ट्र च ऐ। त्रै ज्योतिलिंग महाराष्ट्र च न, दो ज्योतिलिंग एमपी च, मध्य प्रदेश च, इक ज्योतिलिंग यूपी च, इक ज्योतिलिंग झारखंड, इक ज्योतिलिंग उत्तराखंड, ते दो ज्योतिलिंग जेह्ड़े ओह् साउथ बिच न, तमिलनाडु और आंध्रा दे बिच। दो ज्योतिलिंग गुजरात दे बिच। हर स्टेट च जाने पौंदा ऐ 12 ज्योतिलिंग करने वास्तै। और जेह्ड़ा 12 ज्योतिलिंग करी लै, सज्जनो, भगवान शंकर आखदा कि उसी लास्ट समें मैं आपूं लैन औना। द्वादश ज्योतिलिंगें जेह्ड़ा दर्शन करी लै। पांडवें कीते हे और पांडव सब पाप कोलू मुक्त होई गे हे, जींदे स्वर्ग चली गे। आखदे अग्गे आई गेआ ज्योतिलिंग त्र्यंबकेश्वर। त्र्यंबकेश्वर ज्योतिलिंग ऐ जेह्ड़ा गोदावरी दे कंढे नासिक दे विच, नासिक विच गोदावरी, उत्थे गौतम ऋषि ने, गौतम ऋषि दी खातर भगवान त्र्यंबकेश्वर आए। गौतम ऋषि गी इक बारी गौ हत्या दा पाप लग्गी। ते इन्न महात्मा ने गौ मारी ऐ, पर मारी दी हैनी। इ'यां कुसा ने झूठा कलंक लाई ओड़े दा हा ओह्दे उप्पर। आखदे गौतम ऋषि ने वरुण देवता दी तपस्या करियै ना, ते वरुण देवता कोलू इक तलाऽ मंगे दा। उसलै काल पेई गेदा हा, कुतै पानी नेईं ही ऐ। सारे जीव जंतु भुक्खे मरा दे हे ते गौतम ऋषि बड़े तपस्वी ही न, उ'नें तप करियै ते वरुण देवता कोलू इक ऐसा तलाऽ मंगे दा हा जिदा पानी कदें सुक्के गै नेईं। ओह् तलाऽ अज्ज बी ऐ। ते सारे ऋषि मुनि उस गौतम ऋषि दे आश्रम च आई गे, भई इत्थै पानी ऐ। ते गौतम ऋषि ने भी आखेआ, "कोई निं, खाओ पियो, नंद लाओ, लंगर।" संतें दे दर्शन करदे न, उं'दे हिरदे च तुस रवो। जेह्ड़े लोक अतिथियें दा मान सम्मान करदे न, उं'दे हिरदे च तुस रवो। एह् रमायण दे बिच लिखे दा ऐ वाल्मीकि ऋषि ने। तो उस्सै समें मैं सना दा हा कि गौतम ऋषि दा दुख कर लगी पे, बाकी जिन्ने ब्राह्मण हन, जिन्ने ऋषि हन, ओह् गौतम ऋषि दा दुख करदे, ईर्ष्या करदे। भई एह्दी महिमा बड़ी होई गेई, एह्दा मान सम्मान बड़ा होई गेआ। अस बी पूजा पाठ करने आं, पर सारे कोलू ज्यादा मान सम्मान एह्दा होई गेआ। ओह् बिच्चा बिच्चा ईर्ष्या करदे हे ओह्दे कन्नै। ओह् सोचन लगे, "की निं एह्दे उप्पर कोई कलंक लाई ओड़चै, एह्दी मान प्रतिष्ठा घटी जाए।" गौतम ऋषि, इक दिन केह् होआ, उ'नें सारें ब्राह्मणें गणेश भगवान दी पूजा करियै गणेश गी प्रगट कर लेआ। गणेश प्रगट होए, पुच्छन लगे, "ब्राह्मण, केह् चाहिदा?" आखन लगे, "महाराज जी, कुसा चाल्ली इस महात्मा पर कलंक लग्गना चाहिदा, क्योंकि एह्दा बड़ा मान सम्मान होई गेआ दुनिया च।" गणेश ने आखेआ, "तुस चांह्दे केह् ओ?" ब्राह्मण आखन लगे, "प्रभु, अस चाह्न्ने आं तूं गौ बन, ते जेह्ड़ी इन्न खेती राही दी ऐ, उस खेती बिच चर, ते जिसलै महात्मा तुगी सोटी मारग ते तूं मरी जायां, ते अस पिच्छू आखगे इन्न गौ हत्या करी ओड़ी ऐ, एह्दे उप्पर झूठा कलंक लग्गी जा।" ओह् गणेश ने आखेआ, "ओ, एह् कम्म निं करो, क्योंकि ओह् सच्चा बंदा ऐ, ईमानदार बंदा ऐ। सच्चे बंदे ईमानदारे उप्पर झूठा कलंक लागे ओ ते केईं पीढ़ियां बर्बाद होई जंदियां।" पर नेईं मन्ने ब्राह्मण। जिसलै नेईं मन्ने, उस्सा समें सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा, ओ सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओए रंग दिया कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ताड़ी मारिए, ताड़ी मारी, जय हो। जय हो। हरि बोल। तेरे नाल प्यार पा के शमा मैं की जहान विचों खट्टिया। तेरे नाल प्यार पा के शमा मैं की जहान विचों खट्टिया। लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टिया। लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टिया। ओ मलम पट्टी लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ मलम पट्टी लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग दिया कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं नेईं ओ लगदा। श्री राधे, जय हो। हरि बोल, जय हो। हरि बोल। जय हो, हरि बोल। तेरे नाल प्यार पा के श्यामा हो गईयां मैं हाय दीवानी। तेरे नाल प्यार पा के श्यामा हो गईयां मैं हाय दीवानी। दीवानी मैं ते तां होईयां, मैनूं मिलेआ जगत दा स्वामी। दीवानी मैं ते तां होईयां, मैनूं मिलेआ जगत दा स्वामी। ओ बेड़े बन्ने लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ बेड़े बन्ने लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहणे हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ। जय हो। ताड़ी मारिए, जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। जय हो भोले बाबा की। उठाइए दोनों हाथ बड़े भाव से, श्री राधे। तेरे नाल प्यार पा के श्यामा मैं की जहान विचों खट्टेआ। तेरे नाल प्यार पा के श्यामा मैं की जहान विचों खट्टेआ। लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टेआ। ओ लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टेआ। ओ लाज नूं बचाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ लाज नूं बचाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहणे हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। श्री राधे। हरि बोल। के शामां हो गईयां हाल बेहाल नी। तेरे नाल प्यार पा के शामां हो गईयां हाल बेहाल नी। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग दिया कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। सोहणे हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग दिया कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलो। शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलो। शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः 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 शिवाय, ओम नमः शिवाय। बोलो। शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर महादेव। नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर महादेव। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। तो त्र्यंबकेश्वर भगवान, गौतम ऋषि ने लियांदा भगवान गी, गोदावरी गंगा भी गौतम ऋषि ने लियांदी। एह् जेह्ड़ी गोदावरी गंगा ना, एह् भागीरथी गंगा कोलू पैह्ले दी ऐ, एह्दे कोलू बड्डी ऐ। भागीरथी गंगा ते भागीरथ ने लियांदी, पर जेह्ड़ी गोदावरी गंगा नासिक दे विच जित्थे कुंभ लगदा ऐ, गौतम ऋषि ने लियांदी। कैसे कैसे ऋषि साधु होंदे हे, जेह्ड़े दुनिया दा भला करियै ते करोड़ां साल पैह्ले, अज्ज बी लोक नंद लै दे उंदी तपस्या दा। तां में सना दा, संत जेह्ड़े होंदे दुनिया दे भले लेई होंदे। महाराज जी, गौतम ऋषि एड्डा तपस्वी महात्मा हा, सारे ऋषियें ब्राह्मणें ओह्दे उप्पर झूठा कलंक लाई ओड़ेआ। ते एह्दा मान सम्मान इन्ना की होआ दा? एह् जेह्ड़ी ईर्षा, राग, द्वैष, दुख, भुक्ख, एह् कोई अज्जा दी थोड़े चला दी ऐ, जदुआं दी सृष्टि ऐ अदुआं दी चला दी ऐ। कोई बड़ी शिव जी दी किरपा होवे ते बंदा इस दुख भुक्ख कोलू बची सकदा ऐ, नेईं ते नेईं। ब्राह्मणें गणेश गी गौ बनाया ते गौतम ऋषि दी खेती विच गौ चरन लगी पेई। ओह् गौ नेईं ही, ओह् गणेश। इ'यां हड्डियां हिल्ला दियां। ते ओह् गौतम ऋषि ने दिक्खेआ भी खेती ऐ। उन्न माड़ा जेहा इक कनका दा सिट्टा चुक्केआ ते इ'यां गवा गी थोड़ा परे कीता ते गौ मरी गेई। ओह् गौ नेईं ही, ओह् गणेश। ब्राह्मणें छल करियै गौतम ऋषि पर कलंक लाई ओड़ेआ, भी इसी इस आश्रम चों कड्ढी ओड़चे। ते हून ओह् भगवान दा, रब दा प्यारा हा गौतम ऋषि, तपस्वी संत हा। आखदे उस्सा मौके जिसलै झूठा कलंक लग्गी गेआ गऊ दा, ते इन्न गौ हत्या करी ओड़ी, इन्न गौ हत्या करी ओड़ी, इसी आश्रम चों बाहर कड्ढी ओड़ो। कैली कि इसी अज्ज दे बाद च एह्दे ना रुट्टी खानी ते ना एह्दे कन्नै रुट्टी बेहियै खानी। एह्दे कोलू बड़ा बड्डा पाप होई गेआ। ओह् बेचारा गौतम ऋषि ते हल्लेआ, आखा दे साढ़े उप्पर भई गलती होई गेई, चलो कोई डन्न लाओ, कोई उपाय दस्सो, एह् जेह्ड़ी गौ हत्या होई गेई ऐ ते गौ है गै नहीं, ओह् गणेश गौ बने दा हा। उसी आश्रम चों कड्ढने लेई उस्सा समें ब्राह्मणें आखेआ, जा पैह्ले गंगा स्नान कर। जि'यां साढ़े कोलू कोई गऊ बच्छा मरी जाए ते अस बी आखने, जा हरिद्वार स्नान करी आ। ते उसलै ते गंगा है गै नहीं, स्नान कुत्थै करदा बेचारा ओह्? गंगा ते धरती पर गै नहीं, गंगा ते उसलै स्वर्ग बिच है। जिन्ने धोड़ी तू गंगा स्नान नहीं करगा, इन्ने धोड़ी तुगी बलादरी च अस बाहर कड्ढी ओड़ेआ, सेकी ओड़ेआ। उसलै गौतम ऋषि ने तपस्या करियै ते पैह्ले गंगा गी प्रगट कीता। केह्ड़ी गंगा? जेह्ड़ी गोदावरी गंगा ऐ, जित्थै राम जी ने, पंचवटी जिसी आखदे न, जित्थै नासिक दा कुंभ लगदा ऐ। हरिद्वार आह्ली गंगा नहीं, नासिक आह्ली गंगा गोदावरी। गौतम ऋषि ने हजारां साल तपस्या करियै ते पैह्ले गंगा गी प्रगट कीता इक प्हाड़ा दे उप्पर, हिमगिरी पर्वत दे उप्पर प्रगट कीता। फिर गौतम ऋषि ने गंगा मां प्रगट होई, आखन लगी, "बोल बाबा, किस लेई मेरी तपस्या कीती ऐ?" उन्नै आखेआ, "मिगी गौ हत्या दा पाप लग्गी गेदा ऐ, ते मी तेरे च स्नान करना ऐ ते गौ हत्या दे पाप कोलू मुक्त होना ऐ।" ते ओह् जेह्ड़ी गोदावरी गंगा हा, ओह् सप्पी गेई। कदें प्रकट होवे, कदें सप्पे, कदें प्रकट होवे, कदें सप्पे। गौतम ऋषि ने आखेआ, "माता, केह् गल्ल ऐ, तू की निं प्रकट होआ दी?" उन्नै आखेआ, "मी इन्ने धोड़ी प्रकट नेईं होना जिन्ने धोड़ी शंकर भगवान निं इत्थै औङन। पैह्ले शंकर भगवान गी लेआ ते फिर मी प्रकट होना।" फिर गौतम ऋषि ने पार्थिव शिवलिंग दी पूजा कीती। पार्थिव शिवलिंग होंदा मिट्टी दा शिवलिंग बनाइयै, एह्दा बी बड़ा म्हात्म ऐ। पैह्ले गंगा गी लेआंदा, फिर पार्थिव शिवलिंग दी पूजा करियै शंकर भगवान गी प्रकट करी लेआ। शंकर भगवान आखन लगे, "बोल बाबा, किस लेई बुलाया?" आखन लगा, "प्रभु, गौ हत्या दा पाप लग्गी गेदा ऐ।" ते गंगा आखा दी, "पैह्ले शिवजी औग ते फिर मी औना।" ते महाराज जी, तुस बी इत्थै विराजमान होवो ते गंगा बी विराजमान होवे थुआड़ी जटें च। शिवजी ने आखेआ, "गौतम, तू पवित्र पाक, तेरे उप्पर कोई कलंक निं ऐ, तेरे कोलू कोई गौ निं मरी दी। एह् जेह्ड़े तेरे आश्रम बिच ब्राह्मण रौंह्दे न, इ'नें तेरे उप्पर झूठा कलंक लाए दा ऐ। माया दी गौ बनाइयै, तेरे उप्पर झूठा कलंक लाइयै तुगी बाह्र कड्ढना चांह्दे हे। इस करियै एह् सारी शरारत जेह्ड़ी ऐ, एह् जेह्ड़े तेरे आश्रम च ब्राह्मण ऋषि रौंह्दे न, इं'दी ऐ।" जिसलै गौतम ऋषि गी पता लग्गा कि मी इ'नेंगी रौह्ने लेई आश्रम दित्ता, खाने लेई दित्ता, इ'नें मेरे उप्पर कलंक लाई ओड़ेआ, उस्सै मौके गौतम ऋषि ने उ'नें ब्राह्मणें गी श्राप देई ओड़ेआ। केह् श्राप दित्ता? गौतम ऋषि ने आखेआ, "ब्राह्मणो, 100 साल मेरे घर तुसें फ्री लंगर खाद्धा, सारी व्यवस्था मी थुआड़ी रौह्ने दी कीती, अज्ज तुसें माया दी गौ बनाइयै ते मेरे उप्पर कलंक लाई ओड़ेआ। जाओ ब्राह्मणो, अज्ज निं, इस मौके ते सतयुग चला दा, पर जिसलै कलयुग औग ना, एह् मेरा श्राप उसलै तुसेंगी लग्गग। कलयुग बिच जेह्ड़े ब्राह्मण होङन, सिर्फ नाम मात्र दे होङन, और उं'दे कोल कोई पूजा पाठ, कोई नित्य कर्म कक्ख निं होग। बस नाम मात्र दे ब्राह्मण होङन, खाना सौना, खाना सौना, उ'नेंगी पूजा पाठ दा पता गै निं होग, और दोखी बड़े होगे ओ तुस कलयुग च। तुस कलयुग च जन्म लैगे ओ, थुआड़े अंदर ईर्षा बड़ी होग, दुख बड़ी होग, तुस दुख करने आह्ले होगे ओ, ईर्षा करने आह्ले होगे ओ, तुस ब्रह्म ज्ञान कोलू सुन्ने रौह्गे ओ, तुस कर्म कांड बिच फसे दे रौह्गे ओ।" एह् गौतम ऋषि दा श्राप ऐ। अज्ज ओह् गौतम ऋषि दा श्राप अज्ज पूरा होआ दा, अज्ज पूरा होआ दा महाराज जी, अज्ज पूरा होआ दा। तुस मलाइयै दिक्खी लैओ शास्त्रें कन्नै, पूरा ढुकग। अगर ब्राह्मण स्हेई होग ते समाज मिंट च सुधरी जाग, मिंट निं लग्गग समाज सुधरदे। जिसलै ब्राह्मण गलत करदा ते बाकी आह्ले आखदे, "ब्राह्मण करा दा, सानू करदे केह् होंदा?" एह् गौतम ऋषि दा श्राप लग्गे दा ब्राह्मणें गी कि तुस ईर्षालु बड़े होगे ओ। ईर्षालु बंदा कौन होंदा? जेह्ड़ा कुसा दी तरक्की गी दिक्खियै सड़ने आह्ला, कुसा दी मान सम्मान गी दिक्खियै सड़ने आह्ला। एह् बड़ा बड्डा कोढ़ ऐ बंदे गी लग्गे दा महाराज। एह् भजन कन्नै दूर होंदा, एह् बंदे गी भजन च तरक्की निं करन दिंदा। जिसलै गौतम ऋषि ने श्राप देई ओड़ेआ कि कलयुग च तुस मदरा पीगे ओ, मांस खागे ओ, सिर्फ नां दे ब्राह्मण होगे ओ, लोक थुआड़ी पूजा करना छोड़ी ओड़गे। जिसलै श्राप देई ओड़ेआ, शंकर भगवान सामने खड़ोते दे हे। फिर गौतम ऋषि ने आखेआ, "प्रभु, सदा सदा के लिए इत्थै विराजमान होई जाओ, जब तक सूरज चन्न धरती ऐ, तब तक एह् त्र्यंबकेश्वर रूप दे विच तुस ज्योतिर्लिंग च विराजमान होवो। जिस शिवलिंग दी मैं पूजा करा दा, इस शिवलिंग दे विच सदा विराजमान होई जाओ।" उस्सै मौके शंकर भगवान त्र'ऊं पिंडियें दे विच प्रकट होई गे। जिसी आखदे ब्रह्मा विष्णु महेश त्र्यंबकेश्वर भगवान की जय। अज्ज बी तुस त्र्यंबकेश्वर जाएओ, उत्थै त्रै पिंडियां न निक्की निक्कियां, जिंदियां ओह् पूजा करदा हा। कोल गोदावरी गंगा, जित्थै राम जी न्हौंदे हे, राम जी दी जित्थै पंचवटी ही, नासिक शैह्र की पेआ, उत्थै लक्ष्मण ने सूर्पनखा दी नक्क कट्टी ही, इस करी उस शैह्र दा नांऽ पेई गेआ नासिक। उत्थै भगवान राम ने अपनी पंचवटी बनाई। अज्ज उत्थै कुंभ दा मेला लगदा ऐ। गोदावरी गंगा जाइयै मां दा रिण मुकदा ऐ बंदे कोलों। ते और इक वृद्ध गोदावरी ऐ, भागीरथी गंगा कोलू पैह्ले दी गोदावरी ऐ। उत्थै बी जरूर बंदे ने स्नान करना चाहिदा और त्र्यंबकेश्वर भगवान दे दर्शन करने चाहिदे। गौतम ऋषि दा एह् शिवजी त्र्यंबकेश्वर गौतम ऋषि ने लेआंदा, ओह् गंगा बी गौतम ऋषि ने लेआंदी। उस्सा समें अगला ज्योतिर्लिंग आई गेआ रामेश्वरम। राम के ईश्वर रामेश्वर। एह् ऐ तमिलनाडु विच। कुसले आया एह् ज्योतिर्लिंग? जिसले राम कोलू रावण मरी गेआ ते राम जी ने अगस्त मुनि गी आखेआ, "गुरु जी, मेरे कोलू ब्रह्म हत्या होई गेई, ब्राह्मण मरी गेआ।" ब्राह्मण कैसा बी होवे, ओह् पूजनीय ऐ महाराज जी, क्योंकि साढ़े शास्त्र आखदे ब्राह्मण, गौ ते अग्नि एह् भगवान दे मुख चों प्रकट होए दे न, इस करियै पूजनीय न। ब्राह्मण कैसा बी होवे, पूजनीय, प्रणाम ऐ। पद्म पुराण च दस्से दा भगवान ने कि ब्राह्मण ते मेरा गै रूप ऐ, जिसलै अस ब्राह्मण गी प्रणाम करने आं ते ओह् मिगी प्रणाम होंदी ऐ। उस्सा समें महाराज जी, राम जी आखन लगे अगस्त मुनि गी कि मेरे कोलू इक विद्वान ब्राह्मण मरी, रावण, मिगी ब्रह्म हत्या लगी, एह् पाप लग्गी ऐ मिगी, एह् पाप मेरा कि'यां धुचग? क्योंकि राम कुसा च दोश नहीं दिखदे। अगस्त मुनि जिन्ने साधु बैठे दे, उ'नें आखेआ, "राम, जिड्डा मर्जी बंदे कोलू पाप होई गेदा होवे, जेह्ड़ा बंदा इक शिव जी दा मंदर बनाइयै जाए, ओह्दे सारे पाप खत्म होई जंदे।" शिव जी दे मंदर विच कुसा दी इक गुत्थी सीमेंट लग्गी गेदी ऐ, शिव जी दे मंदर च कुसा दी इट्ट लग्गी गेदी ऐ, इन्ना चिर ओह् स्वर्ग च रौह्ग जिन्ना चिर धरती उप्पर मंदर रौह्ग, क्योंकि ओह् महादेव ऐ महाराज, ओह्दा पुन्न खत्म ही नहीं होंदा। हे राम, तू इक भोले बाबा दा मंदर बनाइयै जा, एह् जिन्ने ब्राह्मण तेरे कोलू मरे ना, सब पाप खत्म होई जा। हुन राम जी दा निजम हा कि पानिया दा घुट्ट बाद च पीना, पैह्ले शिव जी दी पूजा करनी। एह् राम दा निजम हा। राम पानी बी नहीं पींदे शिव जी दी पूजा कीते बगैर। इक दिन जिसले राम जी गी प्यास लग्गी, लक्ष्मण गी आखेआ, "लक्ष्मण, पानी लेआ।" जिसले पानी पीन लगे ते चेता आई गेआ, "हो, अज्ज ते मैं महादेव दी पूजा गै नहीं कीती," क्योंकि रोज करदे हे पूजा। "जा लक्ष्मण, पानी बाद च पींग, पैह्ले शंकर भगवान दा पूजन करी लैंग, कन्नै मिगी पाप बी लग्गी गेदा ब्रह्म हत्या दा।" राम गी कैह्दा पाप लग्गना हा? राम ने ते सिर्फ इक मर्यादा बनाई ओड़ी कि लोको, पाप कोलू बचो। पाप बंदे गी घसीटियै नरका च लेई जंदा। पाप दा प्रायश्चित करियै जाएओ। जिस पाप दा बंदा प्रायश्चित करे, ओह् पाप खत्म होई जंदा। उस्सा मौके राम जी ने हनुमान गी आखेआ, "हनुमान, जा कलाश उप्पर शंकर भगवान कोलू शिवलिंग लेई आ, इस समुंदर दे कंढे मंदर बनाई ओड़चै शंकर भगवान दा।" पर जल्दी औना, क्योंकि मुहूर्त ज्यादा ऐ। हनुमान आखन लगा, "प्रभु, मेरे कोलू ज्यादा स्पीड कु'न जाने आह्ला?" भगवान ने सोचेआ, "मेरे हनुमान गी बी अभिमान होई गेई ऐ, चलो, कम्म दो होई जान, कन्नै मंदर बनी जाए, कन्नै हनुमान दे अंदर जेह्ड़ा एह् कचरा पैदा होआ दा ऐ, साफ होई जाग।" उस्सा समें भगवान ने हनुमान गी कलाश उप्पर भेजेआ शिवलिंग लैन। पिच्छू दा ब्राह्मण पूजा करा दे हे। ब्राह्मण आखन लगे, "राम जी, मूरत जा दा ऐ, हनुमान जी अजे आए निं ऐ, ते मूरत जा दा, मूरत बिच जेह्ड़ा कम्म करना उ'ऐ शुभ होंदा।" तो फिर राम जी ने आखेआ, "सीता, इ'यां कर, शिवलिंग त्यार कर।" सीता माता ने रेता दा शिवलिंग त्यार कीता। ब्राह्मणें मंत्र पढ़ी उस शिवलिंग दी स्थापना करी ओड़ी। राम जी ने मंदिर बनाई ओड़ेआ। और उसले राम जी ने, महाराज जी, 22 खूह कड्ढे उत्थे तीरा कन्नै, जिंदे 22 खूहें दा अज्ज बी शनान होंदा उत्थे। ओह् 22 खूहें दा शनान करियै ते फिर मंदर दे दर्शन होंदे न, भोले बाबा दे दर्शन। ओह् राम जी ने मंदर बनाए दा। ओह् स्हाब लाओ, राम जी कदूं आए होङन? ओह् जेह्ड़ा रामेश्वर मंदर ऐ, ओह् राम जी ने बनाए दा। ते जिसले राम जी ने मंदर बनाई ओड़ेआ, मंदर दी स्थापना होई गेई, सीता ने रेता दा शिवलिंग बनाई ओड़ेआ, इन्ने धोड़ी हनुमान जी शिवलिंग लेइयै आई गे। हनुमान ने दिक्खेआ मंदर त्यार होई गेदा, पूजा बी मुक्की गेदी। ते हनुमान बड़ा दुखी होया, आखन लगा, "प्रभु, जे तुसें मंदर, शिवलिंग बनाना हा रेता दा, ते मिगी एड्डी दूर कैह्ली भेजी ओड़ेआ? मी दौड़ी दौड़ियै थक्की गेआ। प्रभु, में बी पूजा दिक्खी लैंदा, में बी एह् यज्ञ दिक्खी लैंदा जेह्ड़ा तुसें कीता, में बी कोई मंत्र सुनी लैंदा ब्राह्मणें दे।" हनुमान इ'यां गुस्से च होई गेआ। राम जी ने आखेआ, "हनुमान, गुस्सा निं, हून मंदर गेदा बनी, पर जा, जेह्ड़ा तू लेआंदे दा ना, एह्दी बी में स्थापना करी ओड़ना इत्थै। पैह्ले लोक तेरे मंदर दे दर्शन करङन, फिर लोक मेरे मंदर दे दर्शन करङन।" जिसलै राम जी दे दर्शन करन जाना होंदा रामेश्वर दे, ओह्दे अग्गें हनुमान जी दा मंदर औंदा, लोक उसी मत्था टेकियै ते फिर रामेश्वर गी मत्था टेकदे न। उत्थै लागै दे निं जान दिंदे, दूरा गै दर्शन करांदे न। साउथ बिच भाई एह् परंपरा ऐ, साउथ च पवित्रता बड़ी, साढ़े उत्तर भारत आंगर लेखा निं ऐ। उत्थै तुस मंदरें च जागे ते थुआढ़े कपड़े खल्हाइयै उ'नें अपनी धोती देनी तुसें, "एह् लैओ धोती पाओ ते फिर मंदर दे अंदर चलो।" एह् निं निक्करां पाइयै गै मंदर दे अंदर चली गे। एह् साउथ च एह् चीज ऐ, साउथ च पवित्रता बड़ी। ते इक स्हेई बी गल्ल ऐ, शास्त्र साढ़े आखदे जित्थै पवित्रता ना, उत्थै देवी देवता रौंह्दे न। जिसलै अस पवित्रता अपनी खत्म करी ओड़गे, देवी देवता लोप होंदे जाग, देवी देवतें दी शक्ति घटदी जाग, देवी देवतें दा आशीर्वाद लग्गना बंद होई जाग, जित्थै अस पवित्रता निं रखगे। पक्की गल्ल ऐ, पवित्रता देवी देवतें गी जरूरी ऐ। जिसलै साढ़े च पवित्रता घटी गेई, देवतें लोप होई जाना। लिखे दा कल साढ़े ग्रंथें च कि कलयुग बिच ग्राम देवता, स्थान देवता सब लोप होई जाने। कैह्ली लोप होआ दे? लोकें कोल पवित्रता निं रेही। ते एह् चीजां होंदियां पवित्रता कन्नै। अस जिसलै हवन करने आं ना, ते जे हवन दे बिच अस पवित्र होइयै नेईं करगे, साढ़ा हवन देवतें कोल निं पुज्जना, ओह् राक्षसें खाई ओड़ना। केह् फायदा होआ साढ़ा हवन करने दा? साढ़े शास्त्र एह् गल्ल आखदे न, पूजा करनी बिल्कुल पवित्र होइयै, बाह्रा बी ते अंदरा बी पवित्र, शुद्ध वस्त्र होने चाहिदे। एह् निं कि राती जिनें वस्त्रें कन्नै अस सुत्ते दे आं, उ'नें वस्त्रें कन्नै अस पूजा करा दे आं, सानू पूजा दा मासा फल प्राप्त निं होआ। राती दे लाए दा वस्त्र जेह्ड़ा ऐ, ओह् कफन दे बराबर होंदा ऐ। राती अगर जिस वस्त्र गी लाइयै तुस सुत्ते दे ओ, उस वस्त्र कन्नै तुस मंदर जल चढ़ा दे ओ, हवन करा दे ओ, उल्टा तुसेंगी पाप लग्गा दा, तुसेंगी पुन्न निं मिलना। पुन्न मिलने दी हीखी गै कोई निं, उल्टा पाप लग्गना ऐ। क्यों कि ओह् पूजा, ओह् औरती राक्षस खाई ओड़दे। राक्षस चांह्दे न पवित्र होइयै कर्म निं करन, अपवित्र अवस्था च करन, ओह् राक्षसें गी प्राप्त होंदा ऐ। में तां बार-बार आखना, थोड़ी पूजा करो बिल्कुल पवित्र अवस्था च। बाथरूम जंदे ओ, हत्थ धोइयै, पैर धोइयै, शैल अपने उप्पर ओ। क्यों कि अगर अस बाथरूम जाइयै हत्थ पैर धोइयै हवन नेईं करगे, पूजा नेईं करगे, साढ़ी पूजा राक्षसें गी प्राप्त होई जानी, देवतें गी प्राप्त निं होनी। क्योंकि पवित्रता जरूरी। पवित्रता दे बगैरा थोआ अज्ज दुनिया बड़ा कुछ करा दी ऐ, लेकिन लोकें गी फल निं लब्भा दा। लोकें दा जीवन अग्गें तरक्की निं करा दा। कैह्ली निं करा दा? कि लोकें च पवित्रता खत्म होंदी जा दी। ते पवित्रता दे बगैर पूजा दा कोई लाभ ही नहीं होंदा। जिन्ना मर्जी करो, जिन्ना मर्जी करो। साढ़े पद्म पुराण च इक कथा होंदी ऐ, पद्म पुराण च कथा होंदी ऐ कि इक ब्राह्मण हे ते सराध चला दे, सराधें दे दिन, हुन सराध औने आह्ले न। जेह्ड़े लोक सराध नेईं ना करदे, उ'नेंगी पितर दोश लगदा। पितर दोश घरा गी खोखला करी ओड़दा। जिन्नी मर्जी कमाई होग, लभदी गै नेईं। पितर दोश, मस्सेआ धोड़ी पितर थुआड़े घर बेही जाने नानी। सराधें दे दिनें 15 दिन पितर बगैर सद्दे घर आई गेदे होंदे न। अगर तुस उं'दा सराध नेईं करगे ओ, ते ओह् दिक्खा दे होंदे न, 15 दिनें मस्सेआ आह्ले दिन उ'नें तुसेंगी सराप देइयै जाना। जेह्ड़े लोक सराध नहीं करदे, फिर ओह् सराप देइयै जंदे कि जाओ, तुसें साढ़ियां जायदादां सांभी दियां न, तुसें साढ़े नां दा कोई तिल फुल्ल नहीं कुसा ब्राह्मण गी दित्ता, जाओ, थुआड़े घर बेबरकती पेई दी रवे, थुआड़े घर कला कलेश पेदा रवे, थुआड़े घर कुसा भी किस्म दी सुख नहीं रवे। एह् पितरें दे सराप लग्गी जंदे। सराध जरूर करना। फिर एह् बी लोकें दी परंपरा कि जेह्दे च बुड्ढी बुड्ढा रौंह्दे हे, आपे उ'ऐ करदा, एह् बी गल्ल गलत ऐ। जे प्यो दी जायदाद सांभी दी ऐ ते तुगी सराध बक्खरा करने पौना ऐ। जे तू जायदाद सांभने दा हकदार आ ते तुगी पिता दा सराध करने दा बी हक ऐ। मते लोकें दी एह् धारणा, आपे मां प्यो एह्दे च रौंह्दे हे, एह् करदा आपे। महाराज जी लिखे दा, अगर चुल्ल बक्खरी ऐ, चुल्ल थुआड़ी बक्खरी चला दी ते तुसें सराध बक्खरा करने पौना ऐ। अगर नेईं करगे ते पितर दोश दे शिकार होई जागे ओ। पितर दोश बंदे गी बड़े कश्ट दिंदा। और जे नेईं तुसें करना ते जेह्ड़ा करा दा उसी कोई 1000 रपेआ देई ओड़ो, यार, एह् लै मेरा बी पाई लै, तू सराध करा दा, मेरा बी हिस्सा पाई लै। कदें गलती निं करेओ एह्कड़ी। प्यो करग ते सानू केह् लोड़ ऐ करने दी? चुल्ल बक्खरी ऐ ते तुसें बी करने पौने। उस्सा समें दसदे कि कोई ब्राह्मण हा ना, में शुद्धता दी गल्ल करा ना, कोई ब्राह्मण हा ते सराध हा, सवेरे उन्नै अपने माता पिता दा सराध करना हा। जिसलै सराध करना हा ते ब्राह्मणें गी रुट्टी आखी ओड़ी। सवेरे ब्राह्मण रुट्टी खान औने हे। हून जेह्ड़ी ब्राह्मण दी पत्नी ही, ओह् राती अशुद्ध होई। सवेरे सराध, उन्न शुद्ध अवस्था बिच गै ब्राह्मणें दे पितरें दा सराध दी रुट्टी बनाई ओड़ी, अशुद्ध अवस्था च। महाराज जी, उस पाप दी खातर ओह् ब्राह्मण ढग्गा बनेआ ते ब्राह्मणी कुत्ती बनी। उस पाप दी खातर, जेह्ड़ी उन्नै अशुद्ध अवस्था बिच पितरें दे लेई सराध दी रुट्टी बनाई। एह् पद्म पुराण दी कथा ऐ। उस पाप दी खातर ओह् ब्राह्मणी कुत्ती बनी और ओह् जेह्ड़ा ब्राह्मण ऐ, ओह् ढग्गा बनी गेआ। कुत्ती ढग्गा बनी गे ते ओह् घर गै अपने दोए आई गे, क्योंकि मोह घरा कन्नै हे। जिसलै मरी गे, ओह् घर गै आई गे ते ओह्दा पुत्तर जेह्ड़ा ऐ ते ओह्दी नूंह् अपने माता पिता दा सराध करना हा सवेरे उ'नें, ते ओह् ते कुत्ती ढग्गा बनियै घर गै आई गेदे हे। जिसलै सराध करना हा पुत्तरा ने ते ओह्दी नूंह् ने, 2 दिन पितर खुश होंदे न, नचदे न। इक दिन उसलै पितर खुश होंदे न जिस दिन नूंह् घर नमीं औंदी ऐ। पितर खुश होंदे न भी हून एह् नूंह् आई ऐ, साढ़े नांऽ दा कोई सराध करा करगे, साढ़े नांऽ दा कोई तिल फुल्ल कड्ढग। उस दिन पितर नचदे न। ते दूआ उस दिन जिस दिन साढ़े घर कोई बच्चा होंदा, पुत्तर होंदा, उस दिन भी पितर खुशियां मनांदे न। ते जे फिर नूंह् उं'दा सराध निं करे, नूंह् आपूं जाइयै कुलचे खाई आए, ते महाराज जी फिर ओह् सुखी रेही सकदी? ओह् सुखी कुतै बी निं रेही सकदी, क्योंकि पितरें गी नूंहां पर हीखी होंदी ऐ। किन्न साढ़ा सराध करना। अज्ज इस करियै अस इ'यां बड़ी दूर होंदे जा दे आं धर्म कोलू, निक्की निक्की चीजां छोड़ने कन्नै। तो में सना दा हा, जिसलै ओह् नूंह् ते पुत्तर अपने माता पिता दा सराध करा दे ते जिंदा करा दे हे, ओह् घर गै कुत्ती बनियै ते ढग्गा बनियै आई गेदे। गलती सिर्फ किन्नी ही उं'दी, अशुद्ध अवस्था च उन्न ब्राह्मणें दी रुट्टी बनाई। एह् पद्म पुराण दी कथा ऐ। उस्सै मौके जिसलै ओह् मां प्यो दा सराध करन लगे ते मां कुत्ती बनियै घर बेही गेदी ही, ढग्गा जेह्ड़ा ओह् टब्बरा लेई चंगा, रेह्ड़ी च जुगड़े दा होंदा हा, बड़ा कम्म करदा हा, भी मेरा टब्बर जेह्ड़ा बधे फले अग्गें। ते जिसलै ओह् कुत्ती दिक्खा दी ही, जिस दुद्धा दी सवेरे खीर बनाइयै ब्राह्मणें गी खलानी ही, ओह् दुद्ध उन्न, पैह्ले लोक केह् करदे हे, इ'यां दुद्ध सिक्के च पाइयै ते बेह्ड़े टंगी ओड़दे हे। अजकल ते फ्रिज ले दे। ते दुद्ध बाह्र नूंह् ने रक्खे दा हा, भी सवेरे खीर बनागे ते सराध दी रुट्टी ब्राह्मणें गी खलागे। ते कुत्ती ही बाह्र दिक्खा दी। जिसलै ओह् अंदर सेई गे दुद्ध बाह्र रक्खियै, ते सवेरे केह् होआ, उस दुद्धा दे बिच इक निक्का जेहा सप्प डिग्गी पेआ। ओह् कुत्ती दिक्खा दी, ते कुत्ती उंदी मां हा, कुत्ती मां हा। कुत्ती दिक्खा दी ही, जिसलै सवेरे नूंह् उट्ठी कि उस दुद्धा दी खीर बनानी ही, ते कुत्ती ने नूंहा कोलू पैह्ले उस दुद्धा दी कुन्नी च मूंह मारी ओड़ेआ, जूठा करी ओड़ेआ, भी कुतै एह्दी खीर निं बनाई ओड़े, जैह्र होई गेदा एह्दे च, ब्राह्मण खाङन, मरी जाङन, उल्टा केईं पीढ़ियां नरका गी जाङन साढ़ियां। ओह् कुत्ती ने जानियै बिच मूंह मारेआ। जिसलै मूंह मारेआ ते नूंहा ने मुंगली लेई ते कुत्ती दी पिट्ठ भन्नी ओड़ी। ते कुत्ती सस्स, उसी थोड़े पता हा, जिदा सराध करा दी, उसी मुंगलियां मारी मारियै थूही ओड़ेआ। जिसलै मुंगलियां मारी मारियै थूही ओड़ेआ, बेचारी दी पिट्ठ लौं लौं करा दी ही। जिसलै राती मौके भई ओह् बी अपनी जगह स्हेई ऐ, भई सराध खीर बनानी ते इन्नै दुद्ध ओड़ेआ। ते उन्नै जूठा इस करियै कीता कि ओह्दे च उन्नै सप्प जैह्र दिक्खे दा हा कुत्ती ने। ते जिसलै ओह् रात पेई, सराध करियै दोए अंदर सुत्ते, अजें जागा दे हे, ते कुत्ती ढग्गे दी खुरली च गेई। एह् पद्म पुराण दी कथा ऐ। ते ढग्गा पुछदा, "भलिये लोके, कैह्ली रोआ दी ऐं?" ढग्गा ओह्दा घर आह्ला हा, ओह् ब्राह्मण पिछला। "ओह् भलिये लोके, केह् होआ?" आखन लगी, "अज्ज मेरी नूंहा ने मेरियां लत्तां भन्नी ओड़ियां न, मेरी बुरी हालत ऐ, मेरी पीड़ होआ दी ऐ।" उन्न आखेआ, "तेरियां अज्ज लत्तां भन्नियां न, तूं रोआ दी ऐं, मेरी पिट्ठ दिक्ख।" अग्गें चार बोरियां मेरे पर लददे हे, इस बारी छे बोरियां लद्दियां। दिक्ख, पिट्ठ गै उक्कड़ी गेदी मेरी, तूं कैह्दे लेई रोआ दी ऐं? ओह् दोए गल्लां करा दे हे, ढग्गा ते कुत्ती, ते अंदरा मुड़ा सुना दा हा, जेह्ड़ा उं'दा मुड़ा हा। उन्नै दिक्खेआ कि एह् दोए बंदे आह्लियां गल्लां करा दे। उन्न सुनी लेआ, "ओहो, एह् कुत्ती ते मेरी मां, जेह्ड़ी आखा दी नूंह् मेरी ने, ते ढग्गा आखा मेरे पुत्तरा ने, ते मेरा प्यो ऐ।" उस्सा समें महाराज जी पुत्तरा गी सारी गल्ल सुनी। सवेरे ओह् कुसै अच्छे ब्राह्मण कोल गेआ, आखला, "महाराज जी, मेरी मां कुत्ती बनी दी ऐ, प्यो ढग्गा बनेआ।" गौतम ऋषि कोल गे। गौतम ऋषि गी उन्नै सनाया कि इ'यां इ'यां मी गल्ल सुनी ऐ ते मेरे मां प्यो दी मुक्ति कि'यां होग, उ'नेंगी सदगति कि'यां होग? उन्नै आखेआ, "तेरी मां ते प्यो किस गल्ला कुत्ती ते ढग्गा बने हे? इ'नें अशुद्ध अवस्था दे विच रसोई बनाई ते ब्राह्मणें गी खलाई। उस पाप दी खातर एह् कुत्ती बनी दी ते ढग्गा बना दा। अशुद्ध अवस्था दे विच कदें पाप नहीं करना। ओह् पाप सानू लगदा, ओह् कुसा दा कक्ख नहीं जंदा ऐ, कुसा ने केह् करना?" उन्नै आखेआ, "इस खातर तेरे माता पिता कुत्ती ढग्गा बने दे हे, गलती इ'नें थोड़ी जेही करी ओड़ी दी ही।" उस्सा समें आखला, "इंदी मुक्ति कि'यां होग?" उन्नै आखेआ, "हुन गेआ जी जा, गेआ जी जा, उत्थै जाइयै विधि कन्नै अपने माता पिता दे पिंड दे विधि कन्नै, ते तेरा माता पिता दी मुक्ति होई जाग।" उस्सा मौके फिर ओह् गेआ जी गेआ, गेआ जी जाइयै उन्न दूएं भ्राएं गी आखेआ, "खबरदार जे अज्ज बाद च ढग्गे गी रेह्ड़ी च पाया, क्योंकि पता प्यो साढ़ा।" जिसलै ओह् गेआ जी जाइयै सराध करदा अपने पितरें दे, ते दोए मरी जंदे न। ओह् कुत्ती बी मरी जंदी, ढग्गा बी मरी जंदा। जिसलै ओह् राती सराध करियै सुत्ता ना, ते पुत्तर आइयै, दोए माता पिता आइयै आखले, "बच्चू, उस दिन गै पुत्तर बनदा जिस दिन पुत्तर मां प्यो दा रिण मकांदा ऐ, जींदे सेवा करदा, मोए दे गेआ जी जाइयै ओह्दे पिंड करदा ऐ, उस दिन ओह् पुत्तर खुआंदा ऐ। बच्चू, तू साढ़ी सदगति कीती ऐ, जा, तेरा घर सदा हरा भरा रौह्ग, तेरे घर च कदें गरीबी निं औग, कदें दुख निं औग। हुन एह् पितरें दा आशीर्वाद होंदा महाराज, जिंदे उप्पर पितरें दी कृपा, ओह् कदें गरीबी निं औन दिंदे, कदें दुख निं औन दिंदे, मुसीबतां निं औन दिंदे। और जिनें लोकें कन्नै पितर नराज ना, ओह् कदें सुखी रौंह्दे गै नेईं ऐ, उत्थै कला मुकदी गै निं ऐ। इस करियै पितर दोश कोलू इक्को गै इलाज ऐ कि समें-समें उप्पर उंदी करनी करनी ते फिर बंदा बचदा ऐ महाराज। तो में सना दा हा उस समें, किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया। कुस सुनते अपनी सना, वालड़िया। जय हो। ताड़ी मारिए। जय हो। हरि बोल। हरि बोल, जय बोले हर हर महादेव। जय हो। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। तू ते देना ऐ, तू ते देना ऐ रोज भला, ओ मुरली वालड़िया। तू ते देना ऐ रोज भला, ओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ, वालड़िया। जय हो। ताड़ी मारिए, बड़ी ताड़ी मारिए। जय हो। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। हरि बोल, जय हो। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। तू ते देना ऐ, तू ते देना ऐ रोज भला, ओ मुरली वालड़िया। ओए तू ते देना ऐ रोज भला, मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ, कुस सुनते अपनी सना। सरी वालड़िया। जय हो। ताड़ी मारिए। हरि बोल। जय हो। अर्जुन वांगू कोल बिठा के, अर्जुन वांगू कोल बिठा के, बांग सुदामा गल नाल ला के, बांग सुदामा गल नाल ला के। सानू भी, किते सानू भी गल नाल लाओ मुरली वालड़िया। ओ किते सानू भी गल नाल लाओ वालड़िया। उसे सुन ते अपनी सना, बंसरी वालड़िया। जय हो। प्यार तेरे दी भुख बेशामा, प्यार तेरे दी भुख बेशामा, दे दर्शन दा सुख बेशामा, दे दर्शन दा सुख बेशामा। अपना ना मनाओ मुरली वालड़िया। किते सानू भी अपना बनाओ मुरली वालड़िया। ओ किते साडी गली वल आ, वारा वालड़िया। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री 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 राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद। राधे राधे गोविंद गोविंद राधे। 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 बोलो शंकर भगवान की जय। आओ, त्रै ज्योतिर्लिंग बचे न, शार्टकट च कथा करचै, समां बी होई गेआ। तो 10वां ज्योतिर्लिंग आई गेआ नागेश्वरम, गुजरात दे विच नागेश, नागेश द्वारका। इक दारुका नां दी राक्षयानी ही, उसदे पति दा नां हा दारुक। ओह्दे नां कन्नै गै द्वारका पेई। ओह् शिवजी दी भगतयानी ही। माता पार्वती ने उसी अपना सखी बनाए दा। ऐ राक्षयानी ही, पर माता पार्वती दी भक्ति करियै उन्नै माता कोलू केई प्रकार दियां सिद्धियां लेई लेदियां। उन्न केह् सिद्धि लेई दी ही? 12 योजन ओह्दा इक नग्गर हा द्वारका, ओह् जित्थै मन करदा हा चुक्कियै ते लेई जंदी ही। मन करदा हा समुंदरा दे बिच लेई जंदी ही, मन करदा हा समुंदरा दे बाह्र लेई जंदी ही। ओह् समुंदरा दे बिच रौंह्दी ही द्वारका, राक्षयानी दारका। ओह् केह् करदी ही? राती मौके ऋषियें दे आश्रमें च बच्चे चुक्की लैंदी। ऋषियें गी बड़ा सताया, बड़ा सताया साधुएं गी। सारे साधु कट्ठे होइयै भगवान गी आखन लगे, "प्रभु, इस राक्षयानी ने सानू बड़ा धूं दित्ते दा, इसी मारो।" हून ओह् पार्वती ने अपनी सखी बनाए दा हा, ओह्दा घर आह्ला हा, ओह् ते उ'आं पापी ही। ओह् रस्ते च जेह्ड़ियां कोई समुंदरा च जंदियां हां किश्तियां, उ'नेंगी लुट्टी लैंदा हा। इक दिन कुतै किश्ती जा दी ही समुंदर च, ओह्दे बिच इक शिवजी दा भगत, ओह् किश्ती दे बिच गै शिवजी दी पूजा करा दा हा। केईं लोक होंदे जिंदा नित निजम होंदा महाराज जी, ओह् अपना नित निजम निं भन्नदे ऐ। नित निजम असेंगी पाप कोलू बचांदा ऐ। जेह्दा नित निजम निं, ओह् बंदा पाप कोलू बची गै निं सकदा। ते ओह् जा दे हा, वैश्य जाति दा हा, किश्ती बिच, नाव च जा दा हा, ते ओह् नाव बिच गै शिवजी दी पूजा करा दा हा। इन्ने धोड़ी ओह् जेह्ड़े राक्षस हे ना, उस दारका दा पति दारुक, ओह् लुट्टन आई गेआ किश्ती गी, अग्गें बी लुट्टदा हा। जिसलै सारी किश्ती गी लुट्टन लगा ते ओह् शिवजी दा भगत जेह्ड़ा ओह् पूजा करा दा हा, जिसलै उसी मारन लगा ना, शंकर भगवान प्रगट होई गे। शंकर भगवान ने उस राक्षसा गी मारी ओड़ेआ। मारने दे बाद च जिसलै शंकर भगवान उस भगत गी आखा दे, "कुछ मंग," ते उस भगत ने आखेआ, "प्रभु, एह् वरदान देओ, सदा सदा जब तक सूरज चन्न धरती रौंह्दी ऐ, इस द्वारका दे विच विराजमान रवो, ज्योतिर्लिंग दे रूप विच।" ओह् बनियै नागेश्वर भगवान। बोलो नागेश्वर भगवान की जय। 11वां ज्योतिर्लिंग आई गेआ। घुष्मेश्वर, घुष्मेश्वर जेह्ड़ा, एह् बी महाराष्ट्र च औरंगाबाद, औरंगाबाद दे कोलू 17 किलोमीटर इक जंगल च ऐ घुष्मेश्वर। एह् लास्ट ज्योतिर्लिंग ऐ। 11वां विश्वनाथ ते 12वां घुष्मेश्वर। जंगल च ज्योतिर्लिंग ऐ। आखदे इक ब्राह्मण ऐ उस जंगल च, उसदी पत्नी दा नांऽ हा सुदेहा। ओह् शिवजी दा भगत ऐ। एह् बड़ी सुंदर कथा ऐ, लास्ट, एह् लास्ट कथा ऐ। ओह् शिवजी दा भगत हा ब्राह्मण, बड़ा संतोषी ही, भगवान दी पूजा करदा हा। ओह्दे घर पुत्तर निं होया, औलाद निं होई। 50 सालें दा ब्राह्मण होई गेआ, पुत्तर निं होया। बाकी ते सारे सुख हैन। सोचदा हा, इन्नी जायदाद कु'न सांभग, एह् मंदर कु'न सांभग, एह् पूजा कु'न करग, इ'यां सोच रौंह्दी ही। इक दिन उसदी पत्नी ने आखेआ, "महाराज जी, मेरे बिच्चू ते पुत्तर होना निं, मेरी इक निक्की भैन ऐ जेह्दा नांऽ सुदेहा ऐ, ऊष्मा ऐ। मी थुआढ़ा ब्याह् अपनी निक्की भैना कन्नै कराई ओड़नी आं, चलो साढ़ा वंश ते अग्गें चलग ना।" उन्न अपनी निक्की भैन लेई आंदी अपने पति वास्ते, जेह्दा नांऽ गूष्मा हा। ओह् शिवजी दी भगतेआनी। ओह्दा बड़ा निजम हा। केह् करदी ही? रोज पार्थिव पूजा करदी ही। 4-5 घैंटे शिवजी दी पूजा करदी ही, शिवजी दा श्रृंगार करदी ही, ते फिर ओह् शिवलिंग जेह्ड़ा ओह् तलाऽ दे बिच विसर्जन करी ओड़दी। ओह् तलाऽ अजें बी ऐ, मैं दिक्खी आया। और उस्सै समें भगवान कि'यां प्रकट होए? गूष्मा सारी दिन जेह्ड़ी ओह् भक्ति दे बिच रौंह्दी ही, ते ब्राह्मण बी भक्ति च रौंह्दा हा। मालक दी मौज होई, शिवजी दी मौज होई, गूष्मा दे घर पुत्तर होई। जिसलै गूष्मा दे घर पुत्तर होया, ते महाराज जी, सारी दुनिया खुश होई गेई भी चलो ब्राह्मण गी पुत्तर थ्होई गेआ। बड़ी खुशी मनाई, बड़ी खुशी मनाई। हुन मां दा बी लोक सत्कार करन लगी पे। जेह्ड़ी बड्डी पत्नी ही ना, ओह् जलन लगी पेई। आपूं गै ब्याह् कराया, आपूं गै दुख करन लगी पेई। पता नहीं कुसलै कुसा दी बुद्धि खराब होई जानी ऐ महाराज, पता नहीं कुसलै कुसा दी बुद्धि जेह्ड़ी ऐ गंदी होई जानी। ओह् अपनी भैना कन्नै ईर्षा करन लगी पेई, सड़न लगी पेई, भई मेरे पुत्तरा निं, एह्दे पुत्तर होई गेआ, एह्दा मान सम्मान होई गेआ घरा च, एह्दी लोक इज्जत करा दे। ओह् अपनी भैना दा बी दुख करन लगी पेई ते जेह्ड़ा पुत्तर हा ओह्दा बी दुख करन लगी पेई। सड़ी, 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 सड़ी कोला होई गेई। जिसलै पुत्तर कोई 15 सालें दा होया ते ओह् भगतेआनी ही जेह्ड़ी बेचारी गूष्मा हा, ओह् दोए शिवजी दी पूजा करदे रौंह्दे। जिसलै 15 सालें दा होया ते उस गूष्मा ने अपने पति गी आखेआ, "महाराज, हुन तुस वृद्ध होई गेदे ओ, बच्चा ब्याही ओड़ो, थुआड़े कोल हुन इन्ना नेईं चलन होंदा।" 15 सालें दा बच्चा ब्याही ओड़ेआ। जिसलै बच्चा ब्होइयै आया ते होर ज्यादा खुशी होई। जिसलै होर ज्यादा खुशी होई ते जेह्ड़ी उस ब्राह्मण दी बड्डी पत्नी ही, ओह् जली गेई। उन्न आखेआ कि मी एह्दा पुत्तर मारी ओड़ना। अजे ब्याह् होए दे 10 दिन होया। इक दिन ओह् जेह्ड़ी बड्डी पत्नी ही ना, उन्न सुत्ते दा पुत्तर टोटे टोटे करियै ना ते बोरी च पाइयै ते तलाऽ दे बिच सुट्टी ओड़ेआ। अजे नूंहां दी हत्थें गी मैंह्दी लग्गी दी ही, चूड़ा हा। इन्ना हिरदा गंदा, आपूं गै भैन ब्याहियै लेआंदी ते आपूं गै दुख करन लगी। एह् 12वें ज्योतिर्लिंग दी कथा सना दा मैं, गूष्मा दी। अपनी भैना दा पुत्तर ब्याहेआ, उसी मारियै टोटे टोटे, पीस पीस करियै, तोड़े च पाइयै ते जाइयै तलाऽ दे बिच सुट्टी ओड़ेआ। जित्थै ओह्दी निक्की भैन शिवलिंग परवांदी ही ना रोज, उस तलाऽ च सुट्टी ओड़ेआ। जिसलै सवेरे नूंहां ने दिक्खेआ, खूनो खून होए दा अंदर, नूंह रोंदी करलांदी अपनी सस्स कोल गेई कि अजे मैंह्दी लग्गी दी, सस्स अग्गें शिवजी दी पूजा करा दी। ओह्दा निजम हा शिवजी दी पूजा करना। उन्न आखेआ, "केह् होआ?" उन्न आखेआ कि मेरा पति मारी ओड़ेआ कुसै ने। ओह् आखन लगी, "बेटी, हुन जेह्ड़ा मरी गेआ, ओह् मरी गेआ, चुप रहो, इत्थै बेही जा मेरे पिच्छे, शिवजी दा पूजन पूरा होई लैन दे।" किन्ना विश्वास ऐ उसी, पुत्तर मरे दा ऐ, ओह् शिवजी दा पूजन करा दी, आखा दी, "जो होना हा, ओह् ते गेआ होई, हुन में अपना निजम की छोड़ां?" ओह् शिवजी दी पूजा करदी रेही, करदी रेही, अंदर ते बेचारी दा रोआ दा हा, पर उप्परा पूजा करदी रेही, ते पूजा करियै ते फिर ओह् तलाऽ च परवांदी ही सारा समान। जिसलै गूष्मा ओह् सारा समान कट्ठा करियै पूजा मुक्की, ते तलाऽ दे बिच जिसलै उन्न विसर्जन कीता ना, ते हत्थ जोड़ियै प्रार्थना कीती, "हे महादेव, मिगी ते कोई दुख नहीं, पर एह् बेटी ऐ, 13 साल दी, 15 साल दी, अजें हत्थें गी मैंह्दी लग्गी दी ऐ, एह्दा घर आह्ला कुसै ने मारी ओड़ेआ, एह् कि'यां, इसी दिक्खी दिक्खी में कि'यां जींग? बचैरी रोआ दी ही, प्रार्थना करा दी ही, आखा दी, जिसलै ओह् प्रार्थना करा दी ही, ओह्दी अक्खियें चों अत्थरू बगे, "हे महादेव, हे महादेव" करा दी ही। इन्ने धड़ी तलाऽ दे विचों शंकर भगवान प्रकट होई गे। बोलो शंकर भगवान की जय। हत्था विच ओह्दा जींदा पुत्तर फड़े दा शिव जी ने, जेह्ड़ा टोटे-टोटे करियै सुट्टे दा हा ना, शिव जी ने इ'यां जींदा फड़े दा ओह्दा पुत्तर। जींदा पुत्तर फड़ियै ते गूशमा कोल आई गेआ, जेह्ड़ी भगतेआनी ही ओह्दी। आखन लगा, "बेटी, एह् तेरा पुत्तर।" आखन लगी, "महाराज, मेरा पुत्तर ते कुसै ने मारी ओड़ेआ हा, पता नहीं कु'न, कोई दुश्मन मारी गेआ।" शंकर बाबा ने आखेआ, "कोई दुश्मन नहीं मारी गेआ, दुश्मन ते थुआड़े घरा बिच बैठे दा ऐ।" उन्नै आखेआ, "महाराज, कु'न?" उन्नै आखेआ, "तेरी बड्डी भैना ने मरोआए दा, टोटे-टोटे करियै ते सटाए दा।" उन्नै आखेआ, "महाराज, मेरी बड्डी भैन कि'यां मरोआना? उन्नै ते मिगी खुद ब्याहियै लेआंदे दा।" उन्नै आखेआ, "बस इ'यै गल्ल ऐ, अंदरा तेरा दुख करदी ऐ ओह्, अंदरा तेरे कन्नै ईर्षा करदी ऐ, जलदी ऐ, उन्न तेरा पुत्तर मरोआया। हून मैं तरसूल कन्नै तेरी बड्डी भैना गी मारन लगा, जिन्न मेरे भगत गी कश्ट दित्ता।" उस्सा मौके गूशमा ने हत्थ जोड़ियै भोले बाबा गी आखेआ, "महादेव, मेरी भैना गी निं मारेओ, जे तुसें मारना ते ओह्दी बुद्धि मारी ओड़ो, जेह्ड़ी गंदी बुद्धि ऐ, उसी बी अपनी भगतेआनी बनाई लैओ भगवान, मारियै केह् थ्होना? जि'यां मी थुआड़ी पूजा च 24 घैंटे रौह्नी आं, इ'यां ओह् बी थुआड़ी पूजा बिच र'वै। हे भगवान, जेह्ड़ा बंदा थुआड़ी पूजा निं करदा, ओह्दे अंदर गंदे विचार औंदे न, और गंदे विचार गै उसी आत्महत्या करने पर मजबूर करी ओड़दे न।" तुस दिक्खी लैओ, जेह्ड़ा बंदा पूजा निं करदा होग, ओह्दे अंदर हर समें गंदे विचार उठदे रौह्ग। हर समें गंदे विचार बंदे दा अंदर गंदा करी ओड़दे न, महाराज जी। उन्नै आखेआ, "पूजा निं करदी, इस करियै ओह्दी इ'यै लेई सोच गंदी होई गेई ऐ। जे ओह् बी पूजा करदी होंदी तेरे कन्नै बेहियै, ते ओह्दी कदें सोच गंदी निं ही होनी। इस करियै प्रभु उसी निं मारेओ, उसी भगतेआनी बनाई लैओ।" शंकर बाबा खुश होई गे, "देवी, जिन्न तेरे पुत्तरा दे टोटे-टोटे कीते, ओह्दे बारे च बी तू भला मंगा दी?" उन्नै आखेआ, "प्रभु, एह् जीव ऐ, तुस परमात्मा ओ, परमात्मा दा कम्म ऐ जीवें उप्पर दया करना, मारना कोई मसला हल थोड़े होई जंदा प्रभु, उसी अपना भगत बनाना मसला हल होंदा। एह् जीव खरे कदुआं दा भड़का दा।" शंकर बाबा होर खुश होई गे, आखन लगे, "देवी, एह् लै अपना पुत्तर ते मंग जो कुछ मंगना ई।" गूशमा ने आखेआ, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि मी थुआड़ी रोज इत्थै पूजा करदी ही, रोज पूजा करदी ही। हे भगवान, जिस शिवलिंग दी मैं थुआड़ी पूजा करदी ही, बस सदा सदा पार्वती शिव समेत उस शिवलिंग दे विच विराजमान होई जाओ। जिन्ना चिर सूरज चन्न धरती रवे, थुआड़े भगत औन इस जंगल च, उंदे चरण पौन ते जगह तीर्थ बनी जाए।" शिव जी महाराज ने आशीर्वाद दित्ता। दिखदे दिखदे माता पार्वती ते शिव जी ओह्दे शिवलिंग दे विच समाइये, ओह् बनी गेआ 12वां ज्योतिर्लिंग। बोलो घुष्मेश्वर भगवान की जय। एह् 12वां ज्योतिर्लिंग ऐ। 12 ज्योतिर्लिंग दी कथा सुनने कन्नै पूरे शिव पुराण दी कथा दा फल मिली जंदा। तो एह् कथा, अज्ज इस कथा गी विराम ऐ। हर साल इस सावन मास विच इस भोले बाबा दे दरबार विच एह् काठगढ़ कमेटी सेवा करने दा मौका दिंदी ऐ। सेवा गै ऐ भाई। इत्थै जित्थै खुद महादेव बैठे दे न, उत्थै बंदे ने केह् सनाई सकदा कुसै गी कोई? एह् ऐ कि भगवान, जो बी सत्तें दिनें च तेरे चरणें दे विच सेवा कीती ऐ, साढ़ी सेवा गी प्रभु कबूल करेआं। कोई गलती होग ते माफ करेआं भगवान, क्योंकि कलयुगी बंदा गलतियें दा पुतला ऐ, मिंट मिंट च गलतियां करदा, तुसें माफ करनियां न। और भगवान, मैं एह् चाहना सारें दा भला होवे और सारें पर अपनी किरपा बनाई रखेआं। एह् कथा कांशी दे विच जिसले ऋषि सुना दे हे ना प्रयाग, ते कथा सुनदे सुनदे ओह् शिवलोक गी सारे चली, 88,000 ऋषि मुनि शिवलोक गी चली गेआ। और सनाने आह्ले बी ते सुनने आह्ले बी। इस कथा दी गारंटी ऐ, तुस सुनदे रौह्गे ओ ना लगातार, तुस शिव जी दे पक्के बनी जागे। सत्संग नहीं छोड़ना, सत्संग दा त्याग भी नहीं करना। सत्संग जेह्ड़ा ऐ, पुन्न कट्ठे करदा रौंह्दा ऐ, ते पुन्न गै बंदे गी सुख दिंदे न, पुन्न गै बंदे गी मजा दिंदे न। तो अज्ज दी कथा गी इत्थै विराम। हून एह् ऐ भई अज्ज दा जेह्ड़ा बड्डा लंगर ऐ, ओह् साढ़ी कमेटी दी तरफा ऐ। साढ़ी एह् कमेटी जेह्ड़ी काठगढ़ कमेटी, इस मंदर दी कमेटी दी अज्ज बड्डा भंडारा ऐ, ओह् सारा लंगर जेह्ड़ा ओह् अज्ज कमेटी दी तरफा कीता जा दा। तो तुसें सारे लंगर प्रसाद खाइयै जाना ऐ। बहुत बधिया अज्ज लंगर बने दा ऐ। पंज सत्त, दो चार आइटमां बनी दियां न, शैल लंगर बने दा ऐ। तो एह् सावन मास च में पैह्ले दिन बी तुसेंगी सनाया हा कि कमेटी कोलू पाई पाई, कोलू लाई लाई इत्थै सेवा करा दी ऐ। किन्ना सोह्ना तीर्थ बनाई ओड़े दा ऐ, किन्नी सोह्ना, मतलब, थुआढ़ी बौह्ने दी, रौह्ने दी व्यवस्था कीती दी ऐ। एह् सब कमेटी दा बंदोबस्त ऐ। अखंड लंगर चला दा ऐ, अखंड हवन होआ दे न, किन्ना सोह्ना बंदोबस्त ऐ। तीर्थ महातीर्थ होई गेदा ऐ। तो में तां सना दा हा कि में भगवान अग्गें प्रार्थना करङ कि परमात्मा इ'नें कमेटी आह्ले बी तंदरुस्त रौह्न और इ'नेंगी अपनी किरपा बनाई रक्खेओ कि इ'यै ले अग्गें अच्छे अच्छे कर्म करदे रौह्न समाज दे भले लेई, समाज दे कल्याण लेई। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। प्रधान जी, कुछ बोलना ते नहीं कुसै ने? हां? फिर इक भजन गाना में बाद च, पैह्ले बोली लैओ तुस, ते भजन गाइयै आरती करनी। देओ मैक। आदरणीय संत जोगिंद्र शास्त्री जी महाराज और उनके साथी गुरु माँ भी बैठे हुए हैं, साथ भी बैठे हुए हैं और इनकी जो मंडली है सारी बैठी हुई है। मैं इनका धन्यवाद करता हूँ कि हमने बड़े शॉर्ट नोटिस में कुलदीप जी से संपर्क किया कि महाराज को ये समय दिया जाए ताकि यहाँ पे आकर के अपनी तरफ से अमृत वर्षा करें और आने वाले भक्तों का, आने वाले श्रद्धालुओं का, कथा सुनने वाले लोगों का भला करें, अमृत वर्षा करें ताकि इनका उद्धार हो सके। मैं श्रद्धालु भक्तों का भी धन्यवाद करता हूँ कि वो बड़े शांति प्रिय ढंग से जहाँ पे बैठ करके कथा का श्रवण करते हैं और बड़े स्वादिष्ट लंगर का भी खान पान करते हैं। अगर उनकी सेवा में, महाराज की सेवा में, महाराज की मंडली की सेवा में या भक्तों की सेवा में हमारे में कोई त्रुटि रह गई है, बड़ा विशाल लंगर होता है, बड़ी विशाल जगह है, परिसर बहुत लंबा चौड़ा है, कई किस्म की कमियां रह जाती हैं। उसके लिए मैं और मेरी प्रबंधक सुधार सभा जो है वो क्षमा प्रार्थी है। मैं पुनः आपका धन्यवाद करता हूँ, स्वागत करता हूँ और आभार प्रकट करता हूँ कि आप यहाँ पे आते रहे, महाराज के वचन सुनते रहे। धन्यवाद। जय श्री। ओम। तो एह् साढ़े प्रधान इस काठगढ़ मंदर कमेटी दे ओम प्रकाश कटोच जी काफी लंबे समें दे सेवा च लग्गे दे न। जेह्ड़ा तुस कोई तिल फुल्ल दिंदे ओ, ओह् थुआढ़े सामने ऐ कि खंड लंगर चला दा ऐ। होर बड़ी अच्छी व्यवस्था बनाई दी ऐ रौह्ने लेई, खाने दा पूरा प्रबंध कीते दा। कमेटी साढ़ी जेह्ड़ी काठगढ़, अज्ज दा लंगर इ'नें कोलू सारें कमेटी आह्लें अपने पैसे पाइयै ते लंगर करदे न। ते चलो भगवान दे घर, मतलब जेह्ड़ा असें महादेव दे, मैं रोज सना दा कि महादेव दे नांऽ दा जो लग्गी जाना, ओह् महाप्रसाद होई जाना ते महा गै दान होई जाना, महादान। तो इस करियै मैं बी अगर कोई गलती होई गेई होवे ते माफ करना सारे, क्यों कि जेह्ड़ा बोलदा ओह्दे कोलू गलत बी कोई केईं बारी बलोई जंदा। दूआ बड़ा सेवा कीती इ'नें बेचारें कमेटी आह्लें, बहुत अच्छी सेवा। अजें इ'यां मूंहां बोलदे हे ते बंदा हाजर होई जंदा, खाने दा, रौह्ने दा पूरा बंदोबस्त। तो मी उ'ऐ ते गल्ल करा दा हा भी कुछ बंदा इ'यै लेही जगहें चों सिक्खियै जंदा, बड़ा कुछ सिक्खियै जंदा। फिर बंदा कोशिश करदा भी अस बी इ'यै लेहा बंदोबस्त अग्गें करचै, क्योंकि अच्छा बंदोबस्त होवे, लोकें दे अच्छा रौह्ने दी, बौह्ने दी, खाने दी सुविधा होवे, ते महाराज जी लोक परेशान निं बेचारे होंदे। नेईं ते तुसें दिक्खेआ निं केइयें मंदरें च केह् हाल होआ दा होंदा, बड़ी बुरी हालत होई जंदी। इस करियै इस मंदर च डिसिप्लिन बड़ा ऐ, लोकें गी कोई परेशानी निं होंदी। ऐवें शांति कन्नै लोक लंगर खंदे, शांति कन्नै लोक दर्शन करदे, कोई किस्म दी प्रॉब्लम निं ऐ। क्यों कि कमेटी आह्ले पूरा इत्थै उं'दी देख रेख बिच सब कुछ होंदा ऐ। अपना कीमती समां भन्नियै ते बेचारे इत्थै पूरा म्हीना आनियै बेही रौंह्दे न। अज्ज कलयुग च कोह्दे कोल ऐ समां? पूरा पूरा म्हीना बेहियै इत्थै अपने इ'यै दिक्खना भी चलो कोई बंदा परेशान निं होवे, कोई दुखी निं होवे, अच्छे तरीके कन्नै लोक दर्शन करियै प्रसाद पाइयै जान। ते तुसें हून जिसलै आरती होग, सारें लंगर खाइयै जाना। और लंगर जेह्ड़ा ओह् तुसें लेई गै अज्ज बनाए दा, बड़ा बधिया लंगर बने दा, तिन्न चार आइटमां बनी दियां न। तुसें सारें एह् लंगर गी, ख'ल्ल रस्ता जंदा, एह् ख'ल्ल लंगर ऐ, प्रसाद पाइयै जाना। अखंड लंगर चला दा होंदा, कमेटी दी तरफा चला दा होंदा। तो मैं बड़ा बड़ा धन्यवाद करंग इस कमेटी दा बी, जेह्ड़ा मिगी सेवा करने दा समां दिंदे न भगवान दे दरबार च। और सितंबर म्हीने दी 15 तू 21 भागवत कथा भई कोल मकेरियें तल्लोआल, तूरें दे कोल मकेरियें न, जेह्ड़ा नसैरा पत्तन ऐ ना, ओह्दे कन्नै ही साढ़े शोक जी बैठे दे न। एह् जेह्ड़े नच्चा दे हे, एह् शोक जी न उत्थूं दे। एह् कावड़ यात्रा लेइयै मकेरियें दा ते गंगोत्री जंदे न पैदल, स्हाब लाई लैओ। मकेरियें दा कावड़ यात्रा चुक्कियै ते गंगोत्री किन्ना ऐ, पैदल जाना ऐ। शिव जी दे भगत न भोले बाबा दे। तो इं'दी कथा अगले म्हीने 15 तरीक मकेरियें कथा ऐ। तो भगत ऐ शिव जी दा, भाई लैह्र आई गेई ते ओह् नच्चन लगी पेआ। आओ हून लास्ट भजन गाने आं, सारे आखा दे, "महाराज तुसें इस बारी ओह् भजन गाया ही निं ऐ।" ओ दिल देआ मेहरमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेड़े। दिल देआ मेहरमा, दिल देआ साइयां, ओ कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। ओए असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओए तैनूं साडियां यादां ने आइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। ओ कदी आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। दिल देआ मेहरमा, दिल देआ साइयां। ओ कदी आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। जय हो। श्री राधे। हरि बोल। एह् भोले बाबा दा घर ऐ, एह् कोह्दा घर ऐ? भोले बाबा दा। भोले बाबा दे घर खुशियां लेइयै जाओ, झोलियां भरियै। इत्थै रोंदे निं औना, इत्थै हसदे जाना। जय हो। हरि बोल। हरि बोल महादेव। हरि बोल। जय हो। हरि बोल। रोज मैं कोठे ते काग उडावां, रोज मैं कोठे ते काग उडावां। इक वारी आई जा मेरे सतगुर साइयां, इक वारी आई जा मेरे सतगुर साइयां। मेरा हाल बुरा आ, ओए मेरा हाल बुरा आ, ओ कदी आ बड़े नेड़े, ओ आ बड़े नेड़े। दिल दिया मेहरबान, दिल दिया साइयां। ओ कदी आ बड़े नेड़े, ओ आ बड़े। जय हो। जय हो, जय हो। हरि बोल। जय हो। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, जद दियां तेरे नाल ओ फिरनी आं मैं हाय बांग शदाइयां, फिरनी आं मैं हाय बांग शदाइयां। ओए कीतिया कमली देआ, ओए कीतिया कमली देआ, जय हो। कदी आ बड़े नेड़े, ओ आ बड़े नेड़े। दिल दिया मेहरबा, दिल दिया साइयां। ओ कदी आ बड़े नेड़े, ओ आ बड़े नेड़े। जय हो। श्री राधे। हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। तेरे जिहा वे सानू होर ना कोई, तेरे जिहा वे सानू होर ना कोई। ओ ढूंढां मैं जंगल बेलां रोई, ढूंढां मैं जंगल बेलां रोई। ओ ढूंढां सारा जहान वे, ढूंढां सारा जहान वे। ओ कदी आ बड़े नेड़े, ओ आ बड़े नेड़े। दिल दिया मेहरबा, दिल दिया साइयां। ओ कदी आ बड़े नेड़े, ओ आ बड़े नेड़े। जय हो। हरि बोल। जय हो। भाई, अज्ज पूरा काठगढ़ प्रयागराज आह्ला कुंभ लग्गा दा। जि'यां कुंभ दे बिच होंदा हा ना, मिगी ते इ'यां सेही होआ दा जि'यां कुंभ बिच पुज्जी गेदे आं प्रयाग। ते कथा बी प्रयाग गै होआ दी। अज्ज कुंभ दा मदान लग्गा दा ऐ। हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा। हरि बोल। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए, जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जब शाम नाल यारी हो जांदी, जब शाम नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जा शरेआम ते नच्चना पैंदा ए, जब प्यार हो जा शरेआम ते नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। जब आप मिलावे अखियां तों अत्थरू वग जांदे। जब आप मिलाए अखियां तों अत्थरू वग जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे। हाय। ओ लोकी कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ए, जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। जय हो। हरि बोल। हरि बोल। शुभ दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। ओ भोले दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच के नेईं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नेईं थकना, पैरां विच घुंघरू पा के। एह् अपने शिवां लेई हार बनानियां, एह् अपने शिवां लेई हार बनानियां। हार पवा के अज्ज नचना, पैरां विच घुंघरू पा के। हार दुआरे अज्ज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नचना पैंदा, नचना पैंदा, शाम दी खातर नचना पैंदा, भोले दी खातर नचना पैंदा, गुरां दे दुआरे नचना पैंदा। सामने शाम नचना पैंदा ए, सामने शाम नचना पैंदा ए। बोलो शंकर भगवान की जय। भोले बाबा तुहानू खुशियां खूब देवे और इ'यै खुशियां अपने अपने घरें गी लेइयै जाएओ। और सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ। ओह्दे बाद च लंगर प्रसाद खाओ। सारी संगत लेई अज्ज लंगर, आरती दे बाद च तुसें प्रसाद पाइयै जाना ऐ। तो हरि ओम जय शिव ओमकारा। बोले हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। बोले भोलेनाथ महाशिव। वरदां की धारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन पंचानन राजे, बोले पंचानन राजे। हंसासन गरुड़ासन। हंसासन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। चतुर भुज। दस भुज ते सोहे, बोले दस भुज ते सोहे। तीनों रूप निरखता। तीनों रूप निरखता। त्रिभुवन मन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षय माला, वन माला, रुंड माला धारे। बोले रुंड माला धारे। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। बोले शुभकारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बागंबर अंगे। बोले बागंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक भूतादिक संगे। ओम हर हर हर। कर में श्रेष्ठ कम। कहत शिव बोल सियापति रामचंद्र महाराज, पवन सुत हनुमान, उमापति महादेव, लक्ष्मी नारायण भगवान, राधे गोपाल भगवान, जानकीनाथ भगवान, गौरी गणेश भगवान, 24 अवतारों, 12 ज्योतिर्लिंगों।